लोक अनंतनाथ, मैं कैसे मूर्ति बनाऊं? मन वाणी से सदा परे तुम, कैसे तुम्हें रिझाऊं? चाहे मिलो ना मिलो जीवन में, अब तो निश्चय है इस मन में, श्वास चले जब तक इस तन में, गुणगान तेरा गाऊं। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राण वल्लभे, ज्ञान वैराग्य सिद्ध्यर्थे भिक्षां देहि च पार्वती। प्रेम से बोल अन्नपूर्णा मैया की जय। मनोजवं मारुततुल्यवेगम्। जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठम्। वातात्मजं वानरयूथमुख्यम्। श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। दुर्गा दुर्गति दूर कर, मंगल कर मम काज, मन मंदिर उज्ज्वल करो जगदम्बे माज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कि माँ की ज्योति से नूर मिलता है, चैन मिलता है, सुरूर मिलता है। कि जो भी आते हैं मैया जी तेरे दर पे, कुछ न कुछ तो जरूर मिलता है। कि तेरे दर पे ओ मेरी मैया, तेरे दीवाने आए हैं। कि तेरे दर पे ओ मेरी मैया, तेरे दीवाने आए हैं। भर दे झोली मैया झोली, बिगड़ी बनाने आए हैं। ओ भर दे झोली मैया झोली, बिगड़ी बनाने आए हैं। कि तेरे दर पे ओ मेरी मैया, तेरे दीवाने आए हैं। कि तेरे दर पे ओ मेरी मैया, तेरे दीवाने आए हैं। भर दे झोली मैया झोली, बिगड़ी बनाने आए हैं। ओ भर दे झोली मैया झोली, बिगड़ी बनाने आए हैं। हो जाए करपुष्प जपे जो तेरी माला, हो जाए करपुष्प जपे जो तेरी माला, तू चाहे तो खुल जाए तकदीर का ताला, तू चाहे तो खुल जाए तकदीर का ताला। माँ की ज्योति से नूर मिलता है, चैन मिलता है, सुरूर मिलता है। कि जो भी आते हैं मैया जी तेरे दर पे, कुछ न कुछ तो जरूर मिलता है। हो जाए करपुष्प जपे जो तेरी माला, हो जाए करपुष्प जपे जो तेरी अपने भक्तों से तू तो प्यार करे, बेचारों से इतना दुलार करे। अपने भक्तों से तू तो प्यार करे, बेचारों से इतना दुलार करे। ममता तेरी आंचल का हम तो पाने आए हैं। ममता तेरी आंचल का हम तो पाने आए हैं। भर दे झोली मैया झोली, खिचड़ी बनाने आए हैं। ओ, भर दे झोली मैया झोली, खिचड़ी बनाने आए हैं। तेरे दर पे ओ मेरी मैया, तेरे दीवाने आए हैं। तेरे दर पे ओ मेरी मैया, तेरे दीवाने आए हैं। भर दे झोली मैया झोली, खिचड़ी बनाने आए हैं। ओ, भर दे झोली मैया झोली, खिचड़ी बनाने आए हैं। ओ, भर दे झोली मैया झोली, खिचड़ी बनाने आए हैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय हो। सीताराम भगवान की जय हो। सबले पहिली पावन धरा, पावन धाम, पावन भुइयां, रावाभाठा के समस्त जनता जनार्दन, करुणामयी वात्सल्यमयी माताओं, बहनों, मेरे नौजवान साथियों, छोटे छोटे बाल वृंद, बुजुर्ग सियान, और आप सब तक के ये नान्हे आवाज ला विराट स्वरूप देवैया माइक ऑपरेटर महोदय जी, और दूर दूर तक के राम कथा ला प्रसारित करैया यूट्यूब चैनल के माध्यम से त्रिलोक स्टूडियो, आप सबों के श्री चरण में जय गुरुदेव संकीर्तन एवं मानस परिवार फिंगेश्वरी के तरफ से सादर नमन, सादर प्रणाम। आप सब नमन हृदय से स्वीकार करो। आओ, कथा आरंभ करे से पहिली एक बार जोरदार जयकारा बोलना हे सबला। ताकत भा नइ हे त मना जा। कइसे? जयकारा लगाथस, एको झिन नइ हे, त वहू काय काम के? त जोरदार जयकारा बोलना हे सबला। हाथ ऊपर करके जोरदार। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय हो। शीतला मैया की जय हो। राम देवी देवताओं की जय हो। अपन अपन दाई ददा की जय हो। अपन अपन घर वाला। देखे, मेछा वाला मन कइसन खुश होथे ला, हमर जय बोलाथे अइसे कहा। त ये घर वाला के जयकारा नइ होत हे। उकर काला जय बोलाबे, इहाँ दिन बुड़त तहान चेपटी धर के उंडत। त वो घर वाला के जयकारा नइ हो ना, त कदे घर वाला के जयकारा हे? ये शरीर एक ठिन घर हे, अब ये घर के भीतरी में ईश्वर अंश, जीव अविनाशी। ये जीवात्मा के जयकारा बोले हे ना, वो सबके घर वाला हे। छोकरा हो छोकरी, डोकरा हो डोकरी, सबके घर वाला। तब जोरदार ताली बजा के भगवान के भजन हो जाय, फेर ओकर बाद कथा प्रसंग में गोता लगाबो ना। सबके हाथ में ताली, अब पानी में भगवान के नाम, ओतके हमन बर आशीर्वाद दे ददा हो। अउ कहीं नइ चाहिए, सब ला ताली ला अइसे बजाना। कन्हो ल चपक के नइ बइठना, मैं बता दी। ताली बजा जोरदार, अउ ओठ चिपके हे, तेला उलाना हे, तब कथा मानना हे, तब। ओ यशोदा, तेरा लाला ना। अइसे टांगो न वो गदर वाला हे। सन्नी देओल निकलथे ते बोरिंग खने बर, हाथ ऊपर करके जोरदार। ओ यशोदा, तेरा लाला ना, बड़ा नटखट छैल छबीला, तोड़ आया, मटकी फोड़ आया, तोड़ आया, मटकी फोड़ आया। ओ यशोदा, तेरा लाला ना, बड़ा नटखट छैल छबीला, तोड़ आया, मटकी फोड़ आया, तोड़ आया। में नहीं रहा जी। आओ। हाथ ऊपर करके जोरदार। राम सिया राम, सिया राम जय जय राम। राम सिया राम, सिया राम जय जय राम। छोड़ आया, मटकी फोड़ आया। छोड़ आया, मटकी फोड़ आया। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। दुर्गा मैया की जय हो। आहा, जयकारा जोरदार नहीं होथे ना। अब इच्छा सार हे, राम नाम सार है, दुनिया सार है। और जिसने लिया राम का नाम, उसका बेड़ा, उसका बेड़ा। तब बेड़ा पार लगाना त सब ला भगवान के नाम ला ले लागही ना। ओकरे दिए जबान हे, अउ ओकरे दिए जबान ला हमन ओकरे नाम ले बर सोचबो, त अगले जनम में मौका मिलही? नी मिले। तब तो कई झन मन सजा भोगथे तेहा, भात खा डारे सो। का साग खाए? कोंदा हे गा, कोंदी हे गा, का सेती? मौका मिले रहिस ओ मौका ल गंवा दिस ना। त ये मौका मिले हे, वो मौका के लाभ उठा लो। हमर गुरुदेव के आदेश, बेटा, जिहां भी जात हा, पहिली भगवान के भजन करा लेबे रे। अब भजन से आत्मा निर्मल होथे, ओकर बाद ते कथा ल कबे के। आत्मा निर्मल हो जाथे ना, काय करे ले? भगवान के नाम भजो, ओकर जय जयकार करबे, तबे मन पवित्र होथे। शरीर ला धोए बर तो रंग रंग के साबुन, का डेटॉल साबुन, निरमा बार, लाइफबॉय, हमाम, जो, लक्स, संतूर। अउ साबुन के मारे दुकान नहीं धरे ते। उपराहा महूं सेंट ला छींतत रथे। बने महकही कहिके, क्या चल रहा है? फाग चल रहा है कतिया। त भीतरी धोए लागही नहीं। शरीर ला धोए बर रंग रंग के साबुन हे तेहा, वह विज्ञापन मन में आथे। तुम हुस्न परी, तुम जाने जहां, तुम सबसे हसीं, तुम सबसे जवां। सौंदर्य साबुन निरमा। टीवी में एक तो सुकुरदुम हो जा। सब तो टीवी देखाथे, काला नहीं जाने। एक ठिन अउ विज्ञापन आथे, मम्मी, मम्मी, संतूर, संतूर। नहीं आथे। ये शरीर ला धोए बर रंग रंग के साबुन, यहाँ तक कि कपड़ा लत्ता मन ला धोए बर साबुन आगे हे तेहा। ये कपड़ा मन ला धोए बर साबुन, टाइड, दाग ढूंढते रह जाओगे। क्यों भाई साहब, चौंक गए? टाइड है तो वाइट है। कैसे? ये कपड़ा धोए बर साबुन आगे, वहाँ निरमा, वॉशिंग पाउडर निरमा, वॉशिंग पाउडर निरमा, दूध से सफेदी निरमा से आई, रंगीन कपड़ा भी खिल खिल जाए, सबकी पसंद निरमा। पहले इस्तेमाल करे फिर विश्वास करे। नहीं आता। कपड़ा ल धोए बर साबुन आगे, शरीर ल धोए बर रंग रंग के साबुन, पर मन ल धोए बर एके ठिन साबुन। बजरंग बली महाराज बता दिस, बेटा हो, सब झन सकला हो, त राम नाम के साबुन ल ले लो, अब मन ल अच्छा रगड़ के धो, तब मन छक छक ले उज्जर हो। आ उज्जर होथे तेमे कोन आ जाथे? राम जी। ये दुनिया के मन नहीं पतेस गा, ये का जानही भैया? बंदर क्या जाने अदरक का स्वाद। तोर में राम हे, बजरंग बली कती। बजरंग बली कथे, तुमन नहीं पतियात बेटा हो, तुमन ला देखाय लागही। चीर दी छाती ला अइसे, पर, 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 पर। बजरंग बली, हाँ, मैं नहीं चीरों। बजरंग बली छाती ल चीर के देखा दिस। अब छाती ल चीर के देखाइस तेमे का दिख गे? बने गोठियाव ना। राम सीता के दर्शन हो गे। तो आओ, उही भगवान ला अपन हृदय में विराजमान करे बर ताली बजा के भगवान के भजन, फिर ओकर बाद कथा प्रसंग में गोता लगाबो ना। झूम जा, मन आनंद हो जाए। भक्ति में मन लगाना, भक्ति में मन लगाना, आना रे हरि गुण गाना। जय जय। हाथ से टांगों नहीं हो। वही समर्पण भाव है ना, मेरा मुझ में कुछ नहीं, जो लागे सब तोर, और तेरा तुझको सौंपता क्या लागत है मोर। समर्पण भाव से पुकार लगाबे, वो पुकार ला सुनथे। अब भैया मन से निवेदन, एका कन खसक जावी दा। आघू एकदम खाली हो गे, पाछू धार भरत जाही, है न? सबसे निवेदन है, भगवान के दरबार है, मौका मिले है, आज मौका मिले है, आज मिले है मौका भजन के, गा सिया राम लगा ले। आज मौका मिले है, इधर खसक जाओ, सब सियान मन से निवेदन है, इधर आ जाओ भैया हो। इधर खसक जाओ, यहाँ पर बैठो। आओ, सब झन से निवेदन है, इधर आ जा भाई। भगवान का दरबार है, लाज शरम पर्दा मत करो। सब एक जगह जुर मिल के कथा श्रवण पान करबे, तब कथा म आनंद आथे। ये डहर जइसे माता राम मन एके जगह सकलाय, कतका मस्त लगत हे। हाँ, ए डहर ला देखू दई हो। कई झन ला कोई मतलब नहीं रहा, वो जतका बेर ले कथा चलत रथे, ततका बेर ले ओकर मुंह माछी चल दिही, तेला थाह नहीं पाय। तहू का काम के? हाथ ऊपर करके जोरदार। भक्ति में मन लगाना, भक्ति में मन लगाना, आना रे हरि गुण गाना। मन मोरे गाए गाना, हरे कृष्णा हरे रामा। मन मोरे गाए गाना, हरे कृष्णा हरे रामा। भक्ति में मन लगाना, भक्ति में मन लगाना, आना रे हरि गुण गाना। फेर कई झन मन टांगथे तहन फेर कोचक जाथे। त माड़ियो कोहनी में स्प्रिंग फिट हे का कथे। अउ दई मन के दादा ते कांचो भजन कीर्तन में जा रथे, इहाँ अइसे कर देथे, अइसे। भजन सुन फलानी, ओला काय करे बर हे? अइसे कर देथे, नि जादा होथे त अंगरी ल अइसे फंसा देथे, अउ अंगरी ल फंसा कहूँ अड़ दी, ये पार ते भैंसा ल फांदा नहीं तेरा दादा। त उसने बुता नहीं करना हे ना। कतका प्रयास से अतका बड़ा आयोजन हो गे, ओकर लाभ ला नहीं उठा सकत, तहू का काम के? काबर इसने कर दे हसो? तोला कहा, अंते ल देखथे। हाथ गोड़ ला बांध के मत बइठना, मैं बड़ा देखमरा आदमी हों, देखथों तेला कहि देथों। हमला का डर परे हे गा? भगवान के भजन करे ल कहाथन, कन्हो ल मारे पीटे ल नहीं कहाथन ना। हाथ ऊपर करके जोरदार। मन मोरे गाए गाना, हरे कृष्णा हरे रामा। मन मोरे गाए गाना, हरे कृष्णा हरे रामा। भक्ति में मन लगाना, भक्ति में मन लगाना, आना रे हरि गुण गाना। मन मोरे गाए गाना, हरे कृष्णा हरे रामा। मन मोरे गाए गाना, हरे कृष्णा हरे रामा। जनम जनम के संगी पाप कट जाही, बिना भक्ति के मुक्ति कहाँ मिल पाही। जनम जनम के संगी पाप कट जाही, बिना भक्ति के मुक्ति कहाँ मिल पाही। तहूँ जाबे महूँ जाहाँ, तहूँ जाबे महूँ जाहाँ, आना रे हरि गुण गाना। जय जय। जो भरा नहीं है भाव से, बहती जिसमें रसधार नहीं, वो हृदय नहीं, वो पत्थर है। जो राम भजन में प्यार नहीं, जो राम भजन में प्यार नहीं। आज मौका मिले हे, वो मौका का लाभ उठा लो। काबर जीवन के कोई ठिकाना नहीं हे। त आज तो बड़ा विचित्र हे मानव जिंदगी। अरे जब तलक है जिंदगी, फुर्सत नहीं है काम से, अब कुछ तो समय ऐसा निकालो, प्रेम लगा लो राम से, प्रेम लगा लो राम से। आज मौका मिले हे, काली मिलही कि नहीं मिले, तेकर कोई ठिकाना नहीं। तुलसीदास जी लिखिस हे, आवत एहि सरन अति कठिनाई, अउ राम कृपा बिनु आए न जाए। तो मौका मिले हे, ओकर लाभ उठा लो, झूम जा, मन आनंद हो जाए। मन मोरे गाए गाना, हरे कृष्णा हरे रामा। मन मोरे गाए गाना, हरे कृष्णा हरे रामा। मन मोरे गाए गाना, हरे। ताली बजाओ ना। सबके हाथ में ताली अउ बानी भगवान के नाम। ओतकी हमर नंबर सारे दे दो। हाथ ऊपर करके जोरदार। मन मोरे गाए गाना, हरे कृष्णा हरे रामा। मन मोरे गाए गाना, हरे कृष्णा हरे रामा। भक्ति में मन लगाना, भक्ति में मन लगाना, आना रे हरि गुण गाना। मन मोरे गाए गाना, हरे कृष्णा हरे रामा। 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 प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। दुर्गा मैया की जय हो। राजा। एक रानी और सुंदर राजधानी। राजा एक रानी और सुंदर राजधानी। हो राजा एक रानी और सुंदर राजधानी। राजा एक रानी और सुंदर राजधानी। इंद्रदेव हे राजा, शची हे महारानी। इंद्रदेव हे राजा, शची हे महारानी। जिनके सुंदर थी राजधानी। एक राजा, एक रानी और सुंदर राजधानी। ओ राजा, एक रानी और सुंदर राजधानी। ओ राजा, एक रानी और सुंदर राजधानी। राजा, एक रानी और सुंदर राजधानी। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। देवलोक में राजा इंद्र राज करत समय बितात हे अउ रानी कोन हे? शची बने हे ना महारानी, शची। त शची कोन हे? भगवान भोलेनाथ के ओकर सारी। दक्ष प्रजापति के 60 झिन बेटी, तीन कोरी। इहाँ तीन झिन टूरी होथे त आदमी मरे बर चल देथे। दगा, एक झिन के तो उसने पांच झिन टूरी टूरी आ। अब पांच झिन टूरी टूरी अइसे, पांचवा नंबर के बेटी छठी म नी रही, वह जंगल में चल दे रहा। गांव के मन देखिन ते मन कथे, "ते इहाँ का करत हस भैया? खाली टूरी टूरी गा, खाली टूरी टूरी।" हाँ, त तिही बना दा ना टूरा। ये सब भगवान के हाथ बात हे। काकरो घर टूरी टूरी, काकरो घर टूरा टूरा, अउ काकरो घर टूरी टूरा दुनों हे, तब ते दुनिया चलही। अउ सबो ददा मन अब का बेटा च बेटा मांगबो, त कदे जगह ले चलही दुनिया? कइसे? सब ददा मन अब का बेटा च बेटा मांगही, चल जाही वो? वाह, त टूरा टूरा थोरे भौंरा देबे, सुकुरदुम हो जाथा। बेटी बेटा रही तबे दुनिया चलही ना, ना अब का बेटा च में दुनिया नी चले, ना अब का बेटी च में दुनिया नी चले। तब भी आज ला देख ले, आज भी समाज, सब समाज का कहाथे, बेटा, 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 जा, सब ला अब का बेटा च दे देतिस, एक झिन ला बेटी झन देतिस। हमन ला का हे? हमर मन के बिहाव हो गे, नी होय हे ते मन जाने अब। कइसे? अब का बेटा च बेटा म दुनिया नी चले भैया, ये दुनिया चलाए बर बेटा बेटी दुनों के जरूरत हे ना। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। बेटा घलोक लागही, बेटी घलोक लागही। शची कोन हे? भगवान भोलेनाथ के ओकर सारी। दक्ष प्रजापति के 60 झिन बेटी में एक झिन बेटी शची। बड़े बेटी नाम सती, जेला शिव जी बिहाव करी, ओकर बाद रति, ओला कामदेव बिहाव करी, ओकर बाद शची, ओला इंद्रदेव बिहाव करके लानी। अउ 27 झिन ला वो चंद्रमा बिहाव करे हे। वो नानकुन दिखत रथे ते चंदा के 27 झिन बई। हमन एके झिन के फेरा ला भी मर जात हन। एक नारी फरमाइश ला पूरा नी कर सकत। अउ वो चंदा के 27 झिन बई ना। अब पहिली असन रही गे तब बन गे। पहिली जमाना के मन कोई चीज के फरमाइश नी करे गा। माता राम, ओकर घर वाला जइसे राख देती तइसे रही जा। अउ आज का झन पूछ, ऐंठी लेबे, खिनवा लेबे, अउ लेबे, गोड़ बा, बने बने लुगरा लेबे, तब तो रबो तोर बार। कइसे? अब वो फरमाइश ला पूरा नी करबे त नी रहा। एरी मा खुल फोसको, तोर असन कतको, वो दूसरा ल बना लिही ते। पहिली जमाना के मन कोई चीज के फरमाइश नी करे, अब कोनो चीज के फरमाइश नी करे, तेकर सेती गाना बनाए रही। खिनवा नी मांगव मैं हा, ऐंठी नहीं मांगव मैं हा। पहिली जमाना के माता राम मन कोई चीज के फरमाइश नी करे, एके ठिन लुगरा म अपन जीवन ला काट देतिस। अइसे रहा। अब आजकल तो झन पूछ दादा, मोर बर ले देना राजा, लाली लुगरा, रुनझुन पैरी, गोड़ के नथली। रंग रंग के फरमाइश ना। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। जेला नहीं तेला मांग डारत। पहिली जमाना के मन कोई चीज के फरमाइश नी करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो शची हे महारानी, सुंदर राज के समय बितात हे देवराज इंद्र। देवता मा उर्वशी, मेनका, रंभा, तिलोत्तमा, चंद्रावली अप्सरा, उही ला पुंजिक स्थला अप्सरा घलो कथे ना, वहू मगन होके नृत्य करत हे, देवता मन नाचा देखत हे। देवलोक वाला मन के कोई काम बुता नहीं, ओमन ला कुछुच नी करना हे, सुत उठ के नहा खोर के वो नाचा देखे म बइठ जाय गा। हाँ, ओकर मन के कोई काम बुता नहीं, ओमन ला भात वात खाए के कोई जरूरत नहीं। ना उहाँ भात वात नी खाय कभू। सुत के उठही, नहाही खोरही, अउ सीधा नाचा देखे मगन गा। उर्वशी, मेनका, रंभा, तिलोत्तमा, अउ एक झिन अउ अप्सरा, चंद्रावली अप्सरा, जेला पुंजिक स्थला अप्सरा घलो कथे ना। मगन होके मन नाचत हे गा। नाचे मन मोरा मगन धिक धा धिक। नाचे मन मोरा मगन धिक धा धिक। ओ नाचे मन मोरा मगन धिक धा धिक। नाचे मन मोरा मगन धिक धा धिक। बदरा घिरी आई हो, बदरा घिरी आई है, मौसम भीगी भीगी। नाचे मन मोरा मगन धिक धा धिक। नाचत हे, हाँ एती, हाँ ओती, से बाटल टांगथे, शास्त्री नीते, उहाँ के मन थोरे इसने लड़ंग जझरंग नाच दिही गा, पान खाई ले बे, गुदुड़, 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 अइसे करत रथे, हमर डहर के। वो तो देवलोक के, जइसने नहीं, शास्त्रीय संगीत के साथ नाचत हे, ता, थई, ए डहर ला टांगही तहने पार ले। अइसे, अइसे करथे। ए पार ला टांग के, ए पार ले, बाटा ला। शास्त्रीय संगीत में वो सुकुरदुम हो जाथे। सब तो देखत हे। एक झन नाचत रहिस, ओला देथे, सब देवता मन मोजरा देत रहा। इहाँ दाढ़ी मेछा वाला मन दाढ़ी मेछा रोखवा के नाचथे, तेला तो मोजरा दे बर नी छोड़े। वो तो उर्वशी, मेनका, रंभा, तिलोत्तमा ए, लक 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 ओकर रूप दिखत रहा गा। अतका सुंदर रहिस हे, बताए नी जा सके कतका सुंदर। ते तो रहेस का? हाँसत बबा दे। नहीं, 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 हंसती हो तो जसती हो, कथों, कौन सा मंजन घसती हो? दनकरांती हे। दोनों डोकरी दाई निकले रहे रथे। भोभली डोकरी, हमारे दांतों को पोषण देता है। अब एको ठिन दांत नहीं रहे रहा ना ओकर। प्रेम से बोल शंकर भगवान। जय। अब चार दिन के जिंदगी हे, हाँस ले गोठिया ले, ये जीवन के कोई ठिकाना नहीं है। अभी बढ़िया बढ़िया दिखत हन, काली का होही तेला कन्हो नहीं जाना। अरे काली तो अब्बड़ धुरिहा के बात हे, अगला पल में का होही तेला कन्हो नहीं जाना। तो जब तक के जीवन हे सबसे बढ़िया हाँस ले गोठिया ले, तब जीवन हा सुंदर रहे रथे ना। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। उर्वशी, मेनका, रंभा, तिलोत्तमा, ये मन मगन होके नाचत हे, बड़ सुंदर, लक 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 ओकर रूप दिखे। कइसने दिखत रहे वो मेनका मन हा, ये देख, दिसने ये देख, ये देख, अब्बड़ सुंदर, लक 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 ओकर रूप दिखे वो, बिन मेकअप के। आजकल कहाँ पाबे, बिन सुल सुल के। वो मरे के लइक हो जाथे ते डोकरी मन चांटे असन करत रथे। टीवी मन में तुमन ला नहीं कहत हो, तुमन मोला गोरी गोरी झन देखो। टीवी में एक भगवान बनाए हे तेमे संतुष्ट नहीं हे, यह भांवा भांवा ल काट डारथे, यह जवान छोकरी, यह अक्कल। अब ये भांवा ल काटही त भाभी जी, ये पहचान हे आदमी औरत। हमर मन के दाढ़ी में छौप रहा हे, अब एक ला काट दिही त वो तो बेंदरी पीला सन हो जही भई। अउ यहाँ का ला काट देथे, अउ एला काटथे त काटथे, ओतकीच में जी नी जुड़ा, त एक ठिन स्याही आथे, स्याही। ए ब्रो, हाँ, त जतका धुरिया ल काटे, ततका धुरिया नी लगाती, त नहीं, अइसे धनुष बनात रथे, धनुष। फेर कोन जानी दादा, ओकर बान कदे डहर रही रथे, देख रे। अउ ओतकीच में जी नी जुड़ा, एक ठिन अउ, ओला यहाँ कर अइसे सरेरथे। लिपस्टिक, ओला अइसे मुरकेटबे तहनो कांदा बरोबर निकलथे। उसने वाला देखथो ते में कहि देथे, "उधर आ रे, रणचंडी देवी आत हे।" तब ये तन ला ते कतेक सजाबे, ये तन ला ते कतेक सजाबे, ओ, ये तन ला ते कतेक सजाबे, ये तन ला ते कतेक सजाबे। जतेक सजाबे, ओतेक सजाबे, जतेक सजाबे, जतेक सजाबे, ओतेक सजाबे, शंकर के दरबार जाबे। सीताराम राजा, चलो भैया, हरि नाम प्यारा लागे। सीताराम राजा, चलो भैया, हरि नाम प्यारा लागे। ओ सीताराम राजा राम, जयकारा जोरदार नहीं होथे संत समाज। अउ इच्छा सार हे, मैं शुरू ले बताएंव, भगवान के नाम ला ले बर विचार मत करो, ओकरे दिए जुबान हे, अउ ओकर जयकारा करे बर विचार मत करो। कई झन मन तो वह जय कहे बर सोचथे गा, जय कइसे नाम ले देबो या? ओ गुड्डू के पापा के नाम हे जय। नित कुरा ससुर के नाम होगे जय। नित कई ठिन नत्ता, जेकर नाम ला लेत नी बने, तेकर नाम होगे जय। त ओकर बर मैं उदाहरण बतात हों ना, का होइस? तीन झिन मईलोगिन मन पेरा डोहारे ल गे रहा, पेरा। अब पेरा डोहारे ल गे रहे, ते मन काकर काकर घर वाली हे? उदय, जती अउ जनक, ये तीनों झिन के घर वाली मन पेरा डोहारे ल गे रहा। उतनी निकल गे ठिन मुसवा। अब मुसवा निकलिस तेला उदय घर वाली देख डारिस गा। अब जइसे उदय घर वाली देखे, का कहाथे, "अरे उदय, उदय, उदय घर वाली।" ओकर बगल में जती घर वाली, वो किलिबिली होथे, "का जती हे भाई, का जती, का जती हे, का जती?" जती घर वाली। सबले छेव में जनक के घर वाली बोझा पेरा ल पटक दिस, अउ गुर्री बना रहिस ते साफी में मुसवा ल अइसे थपक के धर डारिस। अउ थपक के धरे त जनक के घर वाली का कहाथे, "ए भागत रहिस तेला मैं धर डारेंव या थपक के।" जनक के घर वाली। "ए भागत रहिस तेला मैं धर डारेंव थपक के, त ए नानमुन थोरे हे या, ए नानमुन नइ हे, त आहत जनक हे बही, आहत जनक।" जनक के घर वाला। तीनों झिन मन सकलाइस। वो कहाथे कइसे तोर घर वाला के नाम ला ले देस, वो कहाथे कइसे तोर घर वाला के नाम ला ले देस। उदय घर वाली कथे, "उतनी जात रहिस तेला हम कहेन, उदय कहिके, हम हमर घर वाला ल नाम धर के थोरे बलाए हन।" जती घर वाली कथे, "हमू ह काय ना का कहिके पूछेन, का जती?" जनक के घर वाली कथे, "हम थपक के धरेन तेला बताएन, नानमुन नइ हे, आहत जनक।" तीनों झिन ला कोई किसम के दोष नइ लगिस, कोई किसम के डांड़ बोड़ी नइ लागिस। भोरहा में अपन घर वाला के नाम ला लिस ता, हम तो इहाँ भगवत कथा में बइठे हन, भगवान के गोद में बइठे हन, अउ इहाँ भगवान के भजन कीर्तन करे घनी, जयकारा लगाए घनी, कोनो नत्ता के नाम लेवा जात हे, त ओमे हमन ला कोई किसम के दोष लगही? बल्कि जीवन में कोई दोष होही, ओकर निवारण हो जाही ना। तो ताली बजा के जोरदार भगवान के भजन हो जाए। सीताराम राजा राम, बोलो भैया, हरे राम प्यारा लागे। हो सीताराम राजा राम, बोलो भैया, हरे राम प्यारा लागे। हो सीताराम राजा राम, बोलो भैया, हरे नाम प्यारा लागे। सीताराम राजा राम, बोलो भैया, हरि नाम प्यारा लागे। हरि नाम प्यारा लागे, प्रभु नाम प्यारा लागे ना। सीताराम राजा राम, बोलो भैया, हरि नाम प्यारा लागे। हो सीताराम राजा राम, बोलो भैया, हरि नाम प्यारा लागे। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। दुर्गा मैया की जय हो। जय जय गुरुदेव। जय गुरुदेव। सब ला बोलना हे ना, जय जय गुरुदेव। अउ छोकरा मन तो जय कहिबे नइ करे गा, भगवान के भजन करबे नइ करे। अउ नइ भजे, तेकर सेती तो भोगत हे। वह श्राप दे दिस ते हा, अरे भगवान के भजन ला नइ करत हे। बात रहा 12 महीना के। दाढ़ी में छा तुमन ला बने चिकन चिकन बना दे दई हो। कतका कल्लाथे तेला हमन जानथन। अउ तहू मा जे मन नी भजही ते मन ला का, वो पीका वीका फूट जाही में बा। वो बबा दई कोचक तो सुतस का वा। हाबे नहीं। हाबे, हाबे। ओकरे सेती वंदना करथों मैं। पहिली मैं बंदों गोड़ हाथ के लमइया ला। अउ गोड़ हाथ ला लमाबे तहन शरीर में सुस्ती आही। अउ सुस्ती आथे तहन वो पूरा कुंभकर्ण के परिवार आथे। अउ दूसरा मैं बंदों खंभा में ओधइया ला। खंभा में ओधबे तभो शरीर में सुस्ती आथे। अउ सुस्ती आथे तहन शुरू हो जाथे। अब बने बइठ जा बबा दई, बने बइठ ना वो, सुतत हस आघू में बइठे हस, अउ आघू के ठिकाना नइ रही त वो पाछू डहर के का गारंटी लेबो? अघुवा बन के बइठे त बढ़िया बइठे रहा कहा। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। चल ताली बजा, भगवान के भजन हो जा, ममा दई बा। ममा दई, ममा दई, दई के दे मोर दई, ममा दई, ममा दई। सब झन ताली बजा ना वो, सब ला तो एक दिन ममा दई बनना छे। अभी नहीं बनबे, हाँ, तब भविष्य में बनबे नहीं। हाथ ऊपर करके जोरदार। ममा दई, ममा दई, दई के दे मोर दई, ममा दई, ममा दई, दई के दे मोर दई। तोला खवाहूँ मैं दूध मलाई हो। भज ले राम सिया राम राधे हो, भज ले राम सिया राम राधे हो, भज ले राम सिया राम राधे हो। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। दुर्गा मैया की जय हो। उर्वशी, मेनका, रंभा, तिलोत्तमा ये मन नाचत रहा अउ नाचत रही ततकी बेरा देवलोक में कोन पहुंचत हे? अरे दुर्वासा ऋषि जी, दुर्वासा ऋषि जी, पहुंचा ना लागे भैया, पहुंचा ना लागे सिया। दुर्वासा ऋषि जी, दुर्वासा ऋषि जी, पहुंचा ना लागे भैया, पहुंचा ना लागे सिया। देवलोक में, देवलोक में, पहुंचा ना लागे भैया, पहुंचा ना लागे सिया। देवलोक में, देवलोक में, पहुंचा ना लागे भैया, पहुंचा ना लागे सिया। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। वही समय में उर्वशी, मेनका, रंभा, तिलोत्तमा, चंद्रावली अप्सरा, पुंजिकस्थला अप्सरा मगन होके नृत्य करत रहा। ततकी बेरा दुर्वासा ऋषि के आगमन हो गे गा। दुर्वासा ऋषि देवलोक में जैसे पहुंचिस हे, सब देवता मन देख के खड़ा हो गे। का बात? दुर्वासा ऋषि खतरनाक हे ना, एक कनिक में घुसिया जाय अउ जेला नहीं तेला श्राप दे दे। हाँ, ओकर श्राप के डर से सब देवता मन खड़ा हो गे हाथ जोड़ के, अउ हाथ जोड़ के खड़ा होइस। उर्वशी, मेनका, रंभा, तिलोत्तमा मन नाचत रहिस हे, यहू मन देख डारिस, अउ ये मन देखिस त यहू मन नाचत रहिस, ते मन खड़ा हो गे का हाथ जोड़ के। चंद्रावली अप्सरा वो मगन होके नाचत रहा, ओ मुंह कान, हाँ, मुड़ी कान ला ढांक डारे हे, अब मुड़ी ढांक के वो नाचत हे गा। घूंघट के पट खोल रे, तोको पिया मिलेंगे। घूंघट के पट खोल रे, तोको पिया मिलेंगे। हो, फेर तोपे, फेर उघारे, फेर तोपे, फेर उघारे। उहीच बुता करत रहिस हे। अब दुर्वासा ऋषि आइस तेला नी देखिस गा, अउ नी देखिस हे, दुर्वासा ऋषि आत रहिस हे, तेकरे ऊपर जाके झपटा गे। नचई म अतका मगन हो गे, दुर्वासा ऋषि नी देखिस, सब देवता मन हाथ जोड़ के खड़े हो गे रहा हे दादा। एकर ऊपर झपा गे, अब ये देवता असन मन ला नी गुने, भगवान ला घलोक श्राप दे बर नी छोड़े। ए अप्सरा ह का करही दादा? कोन जनी एला का श्राप दे दिही, तेकर कोई ठिकाना नहीं। दुर्वासा ऋषि जेकर से धुरिहा म वास कर, एती ल देखना दई। एक्सक्यूज मी, हाँ, मोर कोती ल देख, एती ल देखबे त कथा समझ में आही ना। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान। जय। हाँ, ए डहा ला देखना वो, ए बाबा दाई। एती देख, उही डहा, अवइया जवइया मन ला देखत रथे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान। जय। देवता मन कहे लगे, हे भगवान, ये दुर्वासा ऋषि हे, भगवान असन ला नी छोड़िस श्राप दे बर। ये अप्सरा हे, अप्सरा ला का श्राप दे दिही, तेकर कोई ठिकाना नहीं। सब झन मन हाथ जोड़ के खड़ा हो हे। ए दुर्वासा ऋषि ऊपर जाके जब झपइस ना, तब आंखी उघार के देखिस गा, कथे, भगवान, मैं का कर डारेंव, मैं नचई म अतका मगन हो गेंव। अतका बड़ संत आइस हे, वो संत के अनादर हो गे, अपमान हो गे। मैं का करूं? हाथ ला जोड़ के वहू खड़ा हो गे गा। घुसिया गे दुर्वासा ऋषि रे, नचई म अतका मगन हा, मैं आंव तेला ते नी देखे, संत के ते अपमान कर दे, तिरस्कार कर दे, जा, मेरा श्राप है, बानर योनि में जन्म लेके आबे, बानर योनि में जन्म लेके आबे। दुर्वासा ऋषि श्राप दे दिस गा, सब के सब देखत हे दादा, ये बानर योनि में जन्म लेके आही कहा, त बानर के कुल में जन्म लेके आबे कि कहि दिस, श्राप दिस, ये तो गिर गे गा, लौठी बरोबर गिर गे। देख, अब गलती हो गे, अब वो तो श्राप निकल गे गा मुंह ले। एक बार कहूं श्राप निकल जा संत महात्मा मन के, वो श्राप पूरा छोटिस ना। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। तीर कमान से बात जबान से, एक बार निकल जाथे ते वापस आथे? नहीं आना। तेकर सेती ऐसी बानी बोलिए, अरे मन का पाखो, औरन को शीतल करे, आपहु शीतल हो। बोले से पहले आप सोच ले, सामने वाला ल ते बोलत हस त कैसे, वो सामने वाला ल कैसने लागी, ओतना सोच समझ के बोल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुर्वासा ऋषि श्राप दे दिस, जा। अरे बेंदरी असन करत हस, जा बानर कुल में जनम लेके आबे, बानर कुल में जनम लेके आबे कहिके श्राप दे दिस। ये हाथ जोड़ के खड़ा होके, मोर से गलती होगे महाराज, मैं का कर डारों, का कर डारों? कहे लगे, एक काम करबे, मोर आशीर्वाद घलो के दे, अप्सरा हरस, देवलोक के अप्सरा, अब तोर से गलती होगे कहाथस, नी देखत रहों कहाथस, त एक ठिन वरदान दे देथों, ते जनम लेके आबे बानर कुल में, लेकिन ते मन इच्छा रूप ल धारण कर सकथस, मोर आशीर्वाद हे। भले बानर के कुल में जनम लेके आबे, मनसेच के मुहरन में आ जाबे कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। श्राप दे दिस पुंजिक स्थला अप्सरा, चंद्रावली अप्सरा ला। वो चंद्रावली अप्सरा घलो कहाय, अउ वो ला पुंजिक स्थला अप्सरा घलो कहाय ना। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। दुर्वासा ऋषि हे, देवता सन ल नी छोड़िस ते हा, कन्हैया ल श्राप दे बर अघवा गे रही। कृष्ण कन्हैया ल श्राप दे बर चल दे रही। भागवत कथा सुनथन सब। घुसिया गे रहा दुर्वासा ऋषि, भगवान हो, भगवान हो कथे, ले तो मोर करा कोई गलती करही, मैं तुरंते श्राप दूहूं कहिके कन्हैया के धाम में पहुंचिस ग। कहां? अरे द्वारिकापुरी जी, द्वारिकापुरी में पहुंचाना लागे भैया, पहुंचाना लागे सिया राम। द्वारिकापुरी जी, द्वारिकापुरी में पहुंचाना लागे भैया, पहुंचाना लागे सिया राम। दुर्वासा संत जी, दुर्वासा ऋषि जी, पहुंचाना लागे भैया, पहुंचाना लागे सिया राम। बड़ा नीक लागे मोला हरि तोर भजन, तोरे दर्शन तरसे। बड़ा नीक लागे मोला हरि तोर भजन, तोरे दर्शन तरसे। भजन करत हों करत हवों हरि कीर्तन, तोरे भक्ति मा रमा रहों मगन। ओ पार लगा दे, पार लगा दे, जिनगी के डोंगा रामा पार लगा दे। ओ पार लगा दे, पार लगा दे, जिनगी के डोंगा रामा पार लगा दे। बड़ा नीक लागे मोला हरि तोर भजन, तोरे दरस बर तरसे नयन। भजन करत हों करत हवों हरि कीर्तन, तोरे भक्ति मा रमा रहों मगन। हो पार लगा दे, पार लगा दे, जिनगी के डोंगा रामा पार लगा दे। हो पार लगा दे, पार लगा दे, जिनगी के डोंगा रामा पार लगा दे। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। दुर्वासा ऋषि कतना गुसियार रिहिसे, कन्हैया ल श्राप दे बर अघवा गे रिहिस ते हा। कन्हैया के द्वारिकापुरी में चल दिस। अब द्वारिकापुरी में जब आइस ना कन्हैया जान डारिस हे भगवान, ये तो एको ठिन कहूं गलती होही त मोला श्राप दूहूं कहिके आथे। कइसे किया जाए? रुक्मणी ल चेता दिस, रुक्मणी, कोनो प्रकार के कोई गलती झन होय, संत महात्मा के आगमन होवत हे, अउ एको ठिन कहूं गलती होही, वो तुरंत श्राप दे दिही। त कइसे करना हे महाराज? यानी ओकर सोचे से जे चीज ला सोचही तेकर ले पहिली ओला लाने लागी। कोनो चीज ला कहाथे त वो मन में सोचत देरी रहा दुर्वासा ऋषि के, आज बरा खातेंव कहिके सोचतिस त तुरंत बरा बनवा देतिस। कन्हैया कहि दे, आज बरा खाए के प्लानिंग बनाए हे, ओकर बर बरा बना दिस। कन्हो दिन हाँ, पूड़ी खाए के इच्छा रहा तो पूड़ी बना के तैयार करवा देतिस। रुक्मणी ल कहि देतिस, "आज पूड़ी बना देबे, आज के नाश्ता में पोहा बना देबे।" वो पहिली मन में सोचे, तेला कन्हैया जान डारे। एक दिन खीर बनाए के मन होइस गा, खीर ला खातेंव अइसे कहिके दुर्वासा ऋषि के मन होइस, रुक्मणी ल कथे, "आज खीर बना देबे।" अब खीर बना के जइसे दुर्वासा ऋषि ला दिस हे, कन्हैया एक ठिन शब्द कहि पारिस, "महाराज, हमरो मन बर प्रसाद छोड़ दो।" ओतकीच कहत देरी रहिस हे, गुसिया गे दुर्वासा ऋषि, जतका खीर रहिस हे, ततका खीर ला कन्हैया के मुड़ी में रितो। कन्हैया कथे, "एको कनी प्रसाद कहत रहेंव, तें तो सबो खीर ला दे देस महाराज, सबो खीर ला दे देस।" सब ला कहे लगे, "सब खीर ला चल, तोर शरीर भर चुपर।" सबो खीर ला चुपरिस कन्हैया, हाँ, सब जगह चुपर लिस, पाँव तरी बस ला छोड़ दिस। दुर्वासा ऋषि कथे, "ये खीर ला जतका धुरिहा तें चुपरे हस, ओतका शरीर तोर बज्र के हो जाही।" पाँव तरी छोड़ दिस, सुई ह कच्चा होगे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। अइसे दुर्वासा ऋषि महाराज ला श्राप दे दिस, जा बानर के कुल में जनम लेके आबे। चंद्रावली अप्सरा ला, यानी समय बीतिस, त चंद्रावली अप्सरा कहाँ जनम लेके आथे? वानर कुल में, वानर में श्रेष्ठ हे। अरे बीराज वानर, बीराज वानर, बीराज वानर हे तिकर घर में। अरे बीराज वानर के घर में संतो जन्म लेकर जी आते हैं, बीराज वानर के घर में। भजन बिना तैं बिरथा जीवन गंवाए रे। लख चौरासी योनि भटक के पाए रे। एक पल एक छिन राम भजन नहीं गाए रे। राम गाले। ओ, भजन बिना तैं बिरथा जीवन गंवाए रे। लख चौरासी योनि भटक के पाए रे। एक पल एक छिन राम भजन नहीं गाए रे। ये मनवा तैं राम गाले रे। ओ, ये मनवा तैं राम गाले रे। ओ, ये मनवा तैं राम गाले रे। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। दुर्गा मैया की जय हो। बीराज वानर के घर में जनम लेके आइस, अउ जब जनम लेके आइस ना, तब देखिस त बेटी के रूप में जनम लेके आ रहा। अउ लक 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 ओकर रूप दिखत हे मनसे मुहरा। अउ बीराज वानर मन में सोचे लगे, "हे भगवान, हमर कुल में जनम लेके आए हे, एकर मुंह कइसे मनसे मुहरा में दिखत हे?" वो तो श्राप दे रहिस हे, अउ साथे साथ में वरदान घलोक दे दे ना, मन इच्छा रूप रहे रही जा, मनसे के मुहरा में कबे, त मनसे मुहरा में घलोक रहि सकत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया जय। बानर के कुल में जनम लेके आबे फिर। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान जय। देखिस बीराज वानर कथे, "भगवान, ये हमर कुल में कइसे लइका, ये चमत्कारी लइका असन लागथे, साधारण लइका नइ हो, एला हमन नइ रखे सकन। हमर कुल में रही त दूसरा मन ह बदनाम कर दिही, का किया जाए, कइसे किया जाए?" गौतम ऋषि कर गिस, अउ गौतम ऋषि कर जाके अपन बेटी ल दे दिस। गौतम ऋषि ल कथे, "महाराज, ये लइका ल तैं राख, ये लइका हमर कुल में रहे के लायक नइ दिखत हे। ये दिव्य आत्मा लगत हे, अब दिव्य आत्मा ला आप मन दिव्य पुरुष हो, आप मन राख लो।" गौतम ऋषि ल दे दिस। गौतम ऋषि कथे, "ये लइका ल तैं मोला देत हस, त ये लइका के कहीं नाम ला कम से कम धर ले बीराज। ये लइका कोई नाम ला रख ले।" तब बीराज वानर वो लइका के नाम ला रखिस। का नाम? एकर नाम जी अंजना होही। एकर नाम जी अंजना होही। हो, एकर नाम जी अंजना होही। एकर नाम जी अंजना होही। जेहा दुनिया में धरम कमाही। जेहा दुनिया में धरम कमाही। अउ शिव नाम गुण गाही। हरि तोरे, हरि तोरे महिमा हे महान ला, प्रभु तोरे महिमा हे महान ला, हरि तोरे महिमा। तोरे महिमा हे अपार गा, प्रभु तोरे महिमा हे अपार। ला, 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 हरि तोरे महिमा हे अपार गा, प्रभु तोरे। सबसे निवेदन हे, सबके हाथ में ताली अउ बानी भगवान के नाम। उच्च सारे संत समाज, भगवान के नाम ला ले बर विचार मत करो। राम नाम सुंदर करताली, अउ संशय विहंग उड़ावन हारी। भगवान के नाम से ताली बजाबे त जीवन के जतका संशय हे, वो संशय दूर हो जाथे ना। बाबा रामदेव नी बतात रथे, एला चपा, ये बीमारी नी होय, एला चपा, ये बीमारी नी होय, सब ला चपा। कहीं बीमारी नहीं होती। हाथ ऊपर करके जोरदार झूम जा। सीताराम जप ले अवधपुरी सुहाना, सिया राम। ओ सीताराम जप ले अवधपुरी सुहाना, सिया राम। ओ राजा राम बोल रे वृंदावन के राधे श्याम बोल। राजा राम बोल रे वृंदावन के राधे श्याम। अवधपुर के सुहाना, सिया राम बोल बोल वृंदावन के राधे श्याम बोल। अवधपुर के सुहाना, सिया राम बोल बोल वृंदावन के राधे श्याम बोल। ओ सीताराम जप ले अवधपुर के सुहाना, सिया राम बोल। ओ सीताराम जप ले अवधपुर के सुहाना, सिया राम बोल। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। गौतम ऋषि ला सौंप दे, गौतम ऋषि ल देख कहि दिस, ओकर नामकरण रख दिस, काय नाम रखिस? अंजना। हाँ, अंजना नाम रख दे हे। गौतम ऋषि के संगत में, गौतम ऋषि के आशीर्वाद से वो लइका आठे पाठे बढ़े लग गे गा। गौतम ऋषि के एक झिन बेटा, जेकर नाम रहिस सतानंद, अउ अब एक झिन वो बेटी हो गे, जेकर नाम हे अंजना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गौतम ऋषि की नारी अहल्या, यानी अब्बड़ सुंदर, लक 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 ओकर रूप दिखे। ओकर स्वरूप ला देख के इंद्रदेव ह मोहित हो गे रिहिस। अतका सुंदर रिहिस गा। समय बीते लग गे, आठे पाठे बाढ़त हे, त जइसे जइसे दई ददा, तइसे तइसे लइका, अउ जइसे जइसे घर द्वार, तइसे तइसे खइपा। हमर दई ददा म ठिकाना नइ रहे रही, त लोग लइका कते जगह ले बने रही। कइसे? गौतम ऋषि के आशीर्वाद से बढ़त हे, त जइसे जइसे दई ददा, तइसे तइसे लइका। संत महात्मा के संगत में हे, त संत महात्मा के संगत के प्रभाव अंजना के ऊपर पड़त हे गा। साध्वी के समान, यानी यज्ञ हवन धूपन बर लकड़ी लान देती, यानी रोज दिन पूजन पुष्प करे, कथा भागवत सुने, रोज दिन उही कथा चलत हे ओकर जीवन में ना। जइसे माता पिता हे तइसने ओकर जीवन में प्रभाव। हाँ। जइसे जइसे दई ददा रथे तइसने तइसने लइका। अब मैं कोट कोट ले बिलवा हों, त मोर लइका थोरे ओकर रे रे। कइसे? हाबे एक झिन, मोरे बरोबर हो। अब मैं वो दिन जाने हों, हम तो अतका पन हा, वो दिन हम पुष्पा 2 देखे ल गे रहे। झुकेगा नहीं वाला वो। वो दिन मैं जाने हों, मैं तो बड़ गोरा हों भगवान की। एक झिन वेस्ट इंडीज वाला आय रिहिस, ओला देखे हों कथे, "ये ददा, वो तो कोयला से जरा से, कोयला, कोयला।" कराही चिटिया वाला देखे हो, ओकर से जरा से अउ। वो दिन मैं जाने हों, नहीं, नहीं, मैं करिया नहीं हों, मैं तो बड़ गोरिया। तक हमन बने छन ददा, वो दिन हम फोटो खिंचवाएन, ओकर संग सेल्फी लेन, ताकि बतात बने कि नहीं, हमू ओकर हन। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। जइसे जइसे दई ददा, तइसे तइसे लइका। अब मैं जतका पन हों, ततका पन लइका घलोक रही। मोर लइका हाबे गा उसने, वो कहाँ ले वो कर रहे रही। अच्छा, दूसरा नंबर के हाबे उसने, वो अपन दई के अंगोट में, वो मोर अंगोट में नहीं, अपन दई बरोबर। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। हाँ। अउ जइसे माता पिता के व्यवहार रही, लइका के व्यवहार घलोक उसने रथे ना। ओकर ददा रात दिन पी पी के उंडथे, त वो लइका वो नी पियल सीखी। वो पियथे तहन गोठियात, "देख ना गा, कइसे तोर चाल में कीरा परे।" वो लइका काय करे? ते तोर आदत ला सुधार। कइसे? तोर आचरण बने रही तब तो लइका के आचरण बने रही ना। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। काबर लइका जइसन देखथे तइसन सीखथे। लइका के आघू म गलत आचरण करो झन, ना गलत वाणी बोलो झन। ते जइसे सिखाबे लइका ला उसने वो हा सिखत जाही ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक झिन उसने महतारी रहे रहा, वो समूह म जुड़े रहा। ग्राम संगठन वाला, अउ समूह में जुड़े रहिस हे, ओकर 1.5 साल के लइका रहे रहा, वो लइका ल धर के समूह मीटिंग में चल दिस गा। अउ समूह मीटिंग में गिस हे, त वो लइका, यानी दू चार झिन के नाम ला लिखे रहिस ओकर महतारी हा, वो लइका चल दिस अपन दाई का, कहे लग गे, "ए मम्मी, ए मम्मी।" "का बेटा?" "इक्की, इक्की।" किहिस तहन ओकर दाई ला धर के ले गिस गा। अब नानकुन के लइका हे, पैंट पहिनाए त निकाले ल थोरे जानही भाई। वो लइका ल धर के ले गे, एक घांव ले गिस, फेर आके दू चार झिन के नाम ला लिखे रहिस रजिस्टर में, फेर वो लइका आ गे, "ए मम्मी, ए मम्मी।" "का बेटा?" "इक्की।" एक घांव किहिस, दू घांव किहिस, तीन घांव किहिस, त तो समूह मन गोठियाए लग गे। ढेरे घांव इक्की इक्की कथे, एला काबर लाने होही? ओतका ल सुन डारिस ओकर महतारी, ओकर मन में कनौट लागिस गा। घर में जाके वो लइका ल सिखाए लगे, "बेटा, इक्की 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 झन कहे कर रे।" "त का कहूं दाई?" "गाना गाबो कि कबे, गाना गाबो कबे," किहिस गा। उसने वो लइका ल सिखा दिस, वो लइका सीख गे उसने। फेर मीटिंग में गिस, अउ फेर मीटिंग में गिस हे, उसने दू एक झिन के नाम ला लिखे रहिस हे, वो लइका चल दिस, "ए मम्मी, ए मम्मी।" कथे, "का बेटा?" "गाना गाबो।" गाना गाबो किहिस त ओकर महतारी समझ गे गा, लइका ल धर के ले गिस। वो समूह मन कथे, "आई, का गाना गाए रहितिस, त इकर नी गातिस हे, हमन सुनतेन का? का गाना हे तेला ते का जानबे?" वो तो कोड वर्ड हे उंकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तीजा पोरा के दिन आगे, अउ तीजा पोरा के दिन ही वो लइका ल धर के तीजा ले गे गा, अउ तीजा ले गिस हे, त वो लइका अपन नाना कर देखिस, ओहा नड्डा वड्डा खई खजाना मन ला देख के, वो लइका अपन नाना तीर में ओधिया गे। नाना ल कथे अपन नाना ला, "नाना, आज हम तेरे साथ सुतेंगे, तेरे साथ सुतेंगे।" अब काय करे, नाती नतरा हे, सुत जा रे भाई। वो लइका ल सुता दिस गा, अउ लइका सुतिस हे, रात के जइसे 10 बजिस हे, वो लइका शुरू हो गे गा, "ए नाना, ए नाना।" "का बेटा?" "गाना गाबो, गाना गाबो।" कि ओकर नाना का जाने, वो का कहत, "अभी नी गा बेटा, रात हो गे रे, बिहनिया होही तहन गाबे, चल सुत जा।" वो लइका ल सुता दिस गा। एकेच कनिक होइस, फेर कोचकेच चालू कर दिस, "ए नाना, ए नाना।" "काय बेटा?" "गाना गाबो।" "अभी नी गा रे, आधा रात हो गे, बिहनिया कनिक गाबे, चल सुत।" अइसे कि फेर सुता दिस गा, वो लइका सुत गे। एकेच कनिक अउ होइस, निस्सकाल धरिस गा लइका ला। का जाने गा? निस्सकात रहिस त तो नाना ला अपन कहे लगे, "ए नाना, ए नाना, अब्बड़ जोर से गवासी लागत हूँ, अब्बड़ जोर से गवासी लागत हूँ।" ओकर नाना घुसिया गे, "त अभीचे गाबे रे, हाओ, इत्ते गाबे रे, हाओ, इचकर गाबे, हाओ, एक काम कर, मोर कान के तीर में फुसुर फुसुर गा।" ओकर नाना का जाने गा, वो लइका शुरू करिस गा। ओकर नाना कथे, "ए काय रे, ई तो गाना हे गा।" "कोन बताए?" "हमर दाई हे।" अइसे अइसे घलोक सिखाइया हे तब। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। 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 मन के तरंग मार लो, हो गया भजन। मन के तरंग मार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। गौतम ऋषि के आश्रम में आठे पाठे बढ़े लग गे, त जइसे जइसे दाई ददा हे, तइसे वो लइका में गुण आवत हे गा। संत महात्मा के गुण, अहल्या माता के गुण ओकर ऊपर हे, यानी अब्बड़ सुंदर लक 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 ओकर रूप दिखत हे। उही समय में एक ठिन घटना घटे रहिस। का घटना? देवलोक के राजा इंद्रदेव, इंद्रदेव अहल्या ल देख के मोहित हो गे रहा। अहल्या ल देख के मोहित हो गे। भले देवलोक में रथे, ऊंचा निवास नीच करतूती, अउ देख सकई ना पराई विभूति। भले ऊंचा महल में निवास करने वाला हे, देवता मन के राजा हे, लेकिन ओकर करम अतका बेकार हो गे। ओकरे सेती तुलसीदास जी लिखिस, ऊंच निवास नीच करतूती, अउ देख सकई न पराई विभूति। अहल्या ला वो देख के मन में सोचे लगे, कहाँ जोगी जोगड़ा ल दे दिस हे ब्रह्मा, मोला नी दे दे रहतिस गा। ओकर मन में लालच हो गे गा। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। काम के बस हो गे, अउ काम के बस हो के चंद्रदेव ल कहे लगे, "ए चंद्रदेव।" कथे, "का महाराज?" एक काम करबे। का काम? आधा राती तैं कुकरा बन जा, आधा राती तैं कुकरा बन जा। ओ, आधा राती तैं कुकरा बन जा, आधा राती तैं कुकरा बन जा। अरे कुकरा बन के बास देबे, कुकरा बन के बास देबे, अरे कुकरा बन के बास देबे, कुकरा बन के बास देबे। मैं गौतम रूप बनाहूँ, मैं बनाहूँ। आधा राती तैं कुकरा बन जा, आधा राती तैं कुकरा बन जा। हो, आधा राती तैं कुकरा बन जा, आधा राती तैं कुकरा बन जा। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। अहल्या देख के ओला नी सकात रिहिस गा। गौतम ऋषि संग में हे कि नी सका। अउ आजो कल के मन उसने ताय गा। देख सकय न पराई विभूति। दूसरा के धन दौलत ह जादा रहे रही, तेला नी देखे सके। अच्छा ओकर कर चीज बस हे, तेला देखे नी सके। रूप रंग बने रथे, तेला नी देखे सके ते। त सब कोई जलन पटपटी मर जात हे, मर नी जातिस सब? ओकरे सेती तो भगवान के कृपा नी बरसत। दूसरा के ऊपर जलई अउ मरई, ते दूसरा पर जरबे, त जरथे ते का होथे? जरथे ते का होथे? अब उही ह राख होथे ना। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। मेहनत करे सीखो। हाँ, त नहीं दूसरा बर जलत रथन ना। ये कलयुग के प्रभाव हे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। कोनो काकरो करा एको कनी चीज बस जादा हो जाथे, ओला देखे नी सके। एकरे घर वहाँ ट्रैक्टर ले डारिस। अउ दूसरा चीज बस ला देखे नी सके आदमी। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। ते कतको अपन घर परिवार में संतुष्ट रहे नी सीखतिस गा। ओतकी चीज ला कहूँ सीख जाय, तिहीच में जीवन ह सुंदर हो जाय। त नहीं दूसरा ला देख के आदमी ह जल जल के मरत हे। इकर घर ट्रैक्टर ले डारिस, उकर घर फटफटी ले डारिस, वह दू दू ठिन फटफटी ले, वह बोलेरो ले डारिस। त तहू ले, तहू कमा। नी कमात हे अपन हा। मैं बइठे बइठे सबो ल पा जाहूँ। यानी बइठे बइठे सबो ल पा जाहूँ कहत, कते जगह ले मिलही गा? कर्म करे लागे ना, कर्म प्रधान विश्व रचि राखा, अउ जो जस करही सो तस फल चाखा। कर्म करबे, तइसने तोला फल मिलही ना। देवराज इंद्र भले देवलोक के रहइया हे, ऊंच निवास नीच करतूति, देख सकय न पराई विभूति। अहल्या ल नी देखे सकिस, एला ब्रह्मा मोला नी देके बहुत बड़े गलती करे हे, ओकर बदला मैं लेके रहूं कहिके गौतम ऋषि के आश्रम में जाय बर योजना बना दिस। चंद्रदेव ल कहे दिस, एक काम कर, आधा रात के ते कुकरा बन के बासबे। चंद्रदेव कथे, काबर गा? मैं कहत हंव ना, मोर आडर ल माने लागही। त राजा के डर ते बबा के डर। राजा जे आदेश कर दे, ओला नी मानबे त नी बन। अभी सरकारेच कहूँ घोषणा कर दिही, घर के महाटी में सब झन ला बेसरम पेड़ लगाना हे, नी ते ओकर राशन कार्ड कट। सब झन मन बेसरम पेड़ ला जगाही घर के महाटी में। भगवान कसम, अरे बेसरम लगवाव, राशन कार्ड कट जाही, गड़बड़ कर। अउ सरकार घोषणा कर दिही त राजा के डर ते बबा के डर। चंद्रदेव कथे, अब कइसनो करो दादा, कइसनो करके उहाँ, ए दहा ला देखो न दई हो। ए मम्मी, ओ लाली, लाली वाली। प्लीज। अब ए दहा ला देखो, प्रेम से बोल शंकर भगवान की जय। सरकार कहूँ उसने घोषणा कर दी, बिल्कुल सबके घर में बेसरम पेड़ जगाना हे, ओतका तय। नी ते राशन कार्ड काट दिए जाही, बस ओतकी कहा देरी हे गा। घरों घर, घरों घर बेसरम के पेड़ ला पाबे। मानथस? सरकार घोषणा करही, तेला करही कि नी करे, बताव आदमी? करही, राजा के डर हे कम, करे तेला लागही। कइसनो घोषणा करे। चंद्रदेव जानत हे, गलत काम करत हे, लेकिन का करे, राजा के डर से, राजा के बात हे, ओकर बात ला माने लागही कहिके आधा रात के कुकरा बन के बासे लग गे गा। कुकरुस कूस। अब गा, हमन मइनसे मन भगवान के नाम ला नी लेन ना। कुकरा कुकरी मन घलो भगवान के भजन करथे। ओमन ला पता रथे, अउ दे, हमन तो घड़ी ल देखथन त जानथन के बजे हे, 1 बजे हे, 2 बजे हे, अइसे के। ओमन बिना घड़ी के अंधियारी खोली में रहे रहिथे, जान डारही। जइसे रात के सुबह के निक के 4 बजही, 4 बजते साठ कुकरा बास दिही। कुकरुस कू, तब का कुकरुस कू नी कहाय। वो भगवान के नाम मन ला पूछथे कथे, कुकरा कुकरी मन कथा कथे कथे। कत्ते पूछथे कथे, कते करा हे राम? त वो मन बताथे, आइट साइड के मन, कोठ, कोठ, कोठ में हे। नइ जानत हस, कोठ ला फोर के निकलिस तेला, ओला बताथे ना। ये मन पूछथे उसने, कते करा हे राम? त वो बगल के मन बताथे, कोठ, कोठ, कोठ में हे। ओही ला फोर के निकले रहिस। हिरनकश्यप के कथा ल गा। हिरनकश्यप केत रहेस का वो? कइसे सुकुरदुम हो जाथे कथो। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। अब इसने हाँसत रथे, थमू वाला बने लागथे, भगवान कसम। कई जगह तो वो सुनइया मन ला देख के कथा बोला नइ भाय। वो जतका बेर ले बइठे रथे, ततका बेर ले। अब वो सुनइया के मुंह नइ बनत हे, त बोलइया काला मुंह बने। अब इहाँ देख, वहाँ डोकरी तक ह स्माइल फेंकत हे, स्माइल प्लीज। ये दे, इसने हाँसत रथे, थमू वाला बने लागथे। उचला मत देखो, वो लजा जाही त। उही बाबा दाई देखत हे। नहीं हंसती हो तो जचती हो कथे, वो कौन सा मंजन घसती? बने दिखत बाबा दाई। वो महाकुंभ के नीम के मुखारी घस के आ गई। अभी प्रयागराज में नीम ला बेच बेच के, नीम के पेड़, हाँ, ओकर दतवन ला बेच बेच के आदमी करोड़पति हो जात हे। महाकुंभ में गा, कतका काम करत हो, अउ कहीं करना नहीं है, जाओ जाके, अनी मुखारी अतकी बड़ बड़, अतकी बड़ बड़ दे दे, सब झिन लिही गा महाकुंभ में आए हन, हाँ, इहाँ मुखारी अब्बड़ हे। वहाँ जाके लिही महाकुंभ में। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। चलो विज्ञापन आगे, ताली बजा के भगवान के भजन। झूम जा, मन आनंद हो जाए। राम नाम गा लो जी, कृष्ण नाम गा लो, राम नाम गा लो जी। चोकोबार कथा। अब आजकल उसने चलत हे, हम मन चमका देथन। हाथ ऊपर करके जोरदार, झूम जा, मन आनंद हो जाए। राम नाम गा लो जी, कृष्ण नाम गा लो। राम नाम गा लो जी, कृष्ण नाम गा लो। ओ राम नाम गा लो जी, कृष्ण नाम गा लो। राम नाम गा लो जी, कृष्ण नाम गा लो। मौका नहीं मिले भैया तोला बार बार गा। राधे। रघुराई, बोलो राधे श्याम। ताली बजा के बोलो सीताराम। बोलो रघुराई, बोलो राधे श्याम। ताली बजा के बोलो सीताराम। राम नाम गा लो जी, कृष्ण नाम गा लो। राम नाम गा लो जी, कृष्ण नाम गा लो। ओ राम नाम गा लो जी, कृष्ण नाम गा लो। राम नाम गा लो जी, कृष्ण नाम गा लो। मौका नहीं मिले भैया तोला बार बार गा। राधे। बोलो रघुराई, बोलो राधे श्याम। ताली बजा के बोलो सीताराम। बोलो रघुराई, बोलो राधे श्याम। ताली बजा के बोलो सीताराम। ओ ताली बजा के बोलो सीताराम। ओ ताली बजा के बोलो सीताराम। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। जय जय गुरुदेव। जय जय गुरुदेव। सब लोग बोल रहे हैं ना, जय जय गुरुदेव। आहा, तब ले नहीं आत ना आवाज सबके। हाँ, जय जय गुरुदेव। ताकत भा, किली बिली खोत ले। कन्हो घर राखत बैठे हुए दौड़त हे। जय जय गुरुदेव। गुरुदेव कथे। गुरु के नाम लेने हे ना, जे गुरु के दया से आज जगह जगह जाय ल मिलत हे, ओकर नाम होना जरूरी। चतुर्भुज श्री कट्टी आश्रम कुटेना से परम पूज्य गुरुदेव श्री श्री 108 संत श्री भुवनेश्वरी शरण व्यास जी महाराज, जेकर कृपा से आज गरियाबंद जिला में 23 झिन कीर्तनकार हन, 23 झिन, वही गुरु के दया से। आज वो गुरुदेव नी रतिस ना तो हमन ला कन्हो नी जानतिस। वही गुरु के आशीर्वाद से जिहां नहीं तिहां जात ना, वो कुड़ेरा ल कन्हो नी जानतिस, जानतिस? वो गुरुदेव रहे के तेकर आशीर्वाद से आज कीर्तनकार नवा शैली दे दिस ना वो। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। अब हमरे परिवार में अभी पांच झिन कीर्तनकार, पांच झिन, तीन झिन ममा मन हे कुड़ेरा, दू झिन हरदी में, पिछले साल आय रहिस का हरदी वाला टीकम शरण, हाँ, नारद शरण, अउ मैं, अब एक झन अउ, कांता सरन के ओकर बेटा, वहू चालू करत हे। अउ ओमन हे बर हरे बर न हरदी के गा ओमन। कुड़ेरा ओकर ससुराल हे। कुड़ेरा दादर वाला के वो सुकुरदुम हो जाथे। ओकर ससुराल हे हरदीच के वहू। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। चंद्रमा आधा रात के कुकरा बन के बास दिस गा। अउ जइसे कुकरा बन के बासिस हे, गौतम ऋषि के आदत, पहिली जमाना के सियान मन के आदत रहय, सुत के उठे, सुत उठ के नहा खोर खुरा के आतिस। पहिली के मन, आजकल के मन ल ते 4 बजे नहाय जाय से कि कबे नहीं। नावा बहुरिया ल उसने कहि दे, जा, 4 बजे नहाबे कि। एक दिन नहाही, दू दिन नहाही, तीसरा दिन वो मइके चल दिही। हम नहीं रहन दई। वो 4 बजे उठाथे वो, 4 बजे उठ के नहा। हम हमर मइके में 8 बजे के पहिली कभू नहीं उठेन, तेला हमला 4 बजे उठाथे। कइसे? ओकरे सेती तो आज उमर ह घटत जात हे गा। पहिली जमाना के सियान मन 4 बजे ल उठ जाय अउ 4 बजे ल उठ के नहा खोर के आ जाय, तेकर सेती 100 साल तक के जाय, कम से कम 90 तक के जाती अतका तय रहय। आजकल 60 ले 70 साल, चल, 70 साल में गिस ते ओकर ले ऊपर ह बाढ़बे नहीं करे। काबर? वो तो सुत के उठे में ठिकाना नहीं परत हे। तोर बिहनिया अच्छा खराब हो गे ते। सूर्योदय से पहले उठ जाना चाहिए, स्नान ध्यान कर लेना चाहिए। 4 बजे ले उठ के स्नान ध्यान करे बर निकले लग गे गा। ये 4 बजे हे कि के वो सोच के गौतम ऋषि नहाय बर निकलिस, कुकरा बासिस तेला सुन के। वो का जाने वो डुप्लीकेट वाला कुकरा हे कि वो सही के कुकरा बासे होही कि के गौतम ऋषि नहाय धोय के सामान ला धरिस, अउ सामान धर के निकल गे गा, नहाय बर खड़उल पहिर के खड़ा, रेंगत रेंगत चले जात हे। हो गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम, गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम, हो गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम, गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। ये जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। ये जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। ओ दुर्गा मैया ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। दुर्गा मैया ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। ओ दुर्गा मैया ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। प्रेम से बोल गंगा मैया की जय हो। अरे गंगा में स्नान करे बर निकल गे, धरे हे हाथ में नहाय के सामान वाला धर के निकल गे गा, खड़ऊ बाजत हे, खड़ा खड़ा रेंगत रेंगत चले जात हे। गौतम ऋषि महाराज, देख, रेंगबे त हाथ ला अइसे अइसे करबे, अइसे। कतका जोरदार बना दे भगवान ने तन ला। रेंगबे त बिल्कुल हाथ ला अइसे अइसे करे लागे। ओ देख, ओ देख, ओ देख, ओ रेंगत तेला। वाह, दूसरा ल देखथे, ते रेंगथा त का चटका दे रथस ओ। ओ साजा ल उठा असन हो दी। रेंगबे त बिल्कुल हाथ ला अइसे अइसे करे लागथे। कतका जोरदार बना हे, हाथ बना हे, गोड़ बना हे। यहाँ ते बिन कब्जा कपाट, बिन कब्जा के लब ले मुंदाथे, बट ले उघरथे, लब ले मुंदाथे, बट ले उघरथे, ऑटोमेटिक। धुन एको झिन ला अइसे तीरे लागथे, चल रे मुंदा अइसे कहिके। अउ अतकी इच्छा मुंदाथे त नींद परथे, इच्छा मुंदाही त नींद परही। दुनिया के मन बटेर के सुते रथे, हम तो इसने सुतबो। वो टेटरा निकल जाही भोर, हम झर रही रही। अरे भाई, ये मुंदाही त नींद परही, कतका जोरदार बना दे भगवान ने तन ला। ओतका ल बनाए, बनाए हे, ये अंगरी मन में नख फिट कर दे हे, नख। अब ये नख ह 12 महीना बाढ़त हे, तेला काट काट के फेंक देथन। अउ उसने कहूँ ये दांत ह कहि देतिस त, ले न हमू तोर शरीर के अंग अन, हमू 12 महीना बाढ़बो। खीसा बरोबर ओ निकले रहे रहितिस। हो तो रोजगार गारंटी में जातिस, तेला कुदारी धरे नइ लागतिस। कहाँ जात? रोजगार गारंटी में, त कुदारी या, ये देख के अतकिच में काम चल जातिस ना। कतका जोरदार बना दे भगवान। ओतका ल बनाए हे, बनाए हे चुंदी, बाल, हेयर, हेयर, हेयर। ये दे, ये चुंदी 12 महीना बाढ़त हे, तेला कटवा कटवा के फेंक देथन। अउ उसने कहूँ, ये दे करके चुंदी कहि देतिस त, ले न हमू तोर चुंदी चन, हमू बाढ़बो। हो 12 महीना बाढ़तिस त वो तो गय गा। हो मउर असन ये ह माढ़े रहितिस, अइसे ओरमे रहे रहितिस। ये दे। काकरो घर में जातिस चिचियातिस, कहाँ वो मंटोरा? कोन? मउर टारे असने ला टारे लाग जातिस। कतका जोरदार बना दिस भगवान ने तन ला। सब चीज ला बनाए हे, सोच समझ के बनाए हे ना। कैसे तन को बनाया बनाने वाला, कैसा तन को बनाया, कैसे तन को बनाया बनाने वाला, कैसा तन को बनाया। आका बनाने वाला, हाथी बनाने को बनाया ना। आजी बनाने वाला, आजी बनाने वाला, कैसा तन को बनाया जी। कैसे तन को बनाया जी बनाने वाला, कैसा तन को बनाया ना। कैसे तन को बनाया जी बनाने वाला, कैसा तन को बनाया। प्रेम से बोल गंगा मैया की जय हो। गंगा मैया में स्नान करे बर गे रहा, अब जइसे स्नान करे बर जात देखिस गौतम ऋषि ला, गौतम ऋषि जावत हे स्नान करे बर। अब ये दहा इंद्रदेव काय करिस हे, गौतम ऋषि के रूप बना के आश्रम में प्रवेश करिस। ये गंगा मैया कर जइसे पहुंचिस हे, गंगा मैया प्रकट हो गे, कहे लगे, बेटा, ते कइसे अभी ले आगेस रे आधा रात के? गौतम ऋषि कथे, तब बिहनिया त होगे का दई? कुकरा बासिस तहन आत हों, तोर साथ में छल होत हे बेटा, जा अभी संग में लहुट जा, अभी संग में लहुट जा। गौतम ऋषि नहाय ल गे रिहिस हे, तिहां ले वापस लहुट गे, गंगा मैया प्रकट हो गे, अनर्थ करे जात हस, पाप हो जाही बेटा। इहां लहुट जा। गौतम ऋषि वापस जाके देखिस, अउ वापस जाके देखिस त वो कुकरा बने रहा, ते भागत रहा गा। चंद्रदेव, ये ददा, ये जान डरिस का रे आवत हे। खड़ा, खड़ा, खड़ा बाजिस। ओला जान के चंद्रमा भागे लगे, एक टेम्पा फेंक के दिस ओला। हाँ। आधा रात के मोला उठा देस रे दोखहा। नींद ह पूरा नइ हो पाइस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आश्रम डहा ले, अने खड़ऊ के आरो ल सुनिस गा, इंद्रदेव बन के गे रहा, अउ गौतम ऋषि बन के गे रहा इंद्र। अउ इंद्र बन के गे रिहिस हे, ते निकले लगे गा गौतम ऋषि के रूप में। गौतम ऋषि देखिस या, ये कइसे मोरे असन दिखथे डिट्टो, उसनेच आँखी, उसनेच नाक, उसनेच मुंह। ओला देखिस, गौतम ऋषि घुसिया गे, श्राप दे दिस, अरे, वासना मद का अंधा हो गे, पर के नारी ते नइ समझे, पर नारी कामी हो गे। तुलसीदास जी लिखे साहब, अरे पर धन पाथर जानिए, अउ परतिया मातु समान। पर के नारी ला माता समझना चाहिए। ते ओतका ल कर डारे, त रामचरित मानस ला ते समझ गिस। ते पर नारी कामी हो गे, जा मेरा श्राप हे। तोर मन में वासना हे ते दुनिया ल दिख जाही। ये दहा, अहल्या निकलिस हे, ए कइसे दूनों झिन डिट्टो? गौतम ऋषि कथे, पर पुरुष के स्पर्श ते नइ चिन्हे सके। जा, मेरा श्राप हे, पत्थर बन जा। पत्थर का तोर शरीर हो गे, इससे पर पुरुष के स्पर्श ते नइ समझ सके। जा, पत्थर बन जा। पत्थर बन जा कहिके ओला श्राप दे दिस, अउ श्राप दिस तेला झांक झांक के देखत रहा कोन? अंजनी कुमारी। अंजना कुमारी झांक झांक के देखत हे। घुसिया गे रहा गौतम ऋषि कथे, अरे, ते झांक झांक के देखत हस बेंदरी पीला। घुसिया, गुस्सा, गुस्सा कहि दिस का बेंदरी पीला। झांक झांक के देखथस बेंदरी पीला। अरे जा, मेरा श्राप हे, ते कुंवारी गर्भवती हो जाबे। कुंवारी गर्भवती हो, का जाने काबर चिल्लात हे कि झांकत रहे हो बाबूजी, काबर चिल्लात हे कि मैं झांकत रहे हो। अरे घर में अतका बड़ा अनर्थ हो गे, अब ते इसने सुतेच्छा जवान मोटियारी बेटी, जा मेरा श्राप हे, ते कुंवारी गर्भवती हो जाबे। ओतका सुनिस त गौतम ऋषि कहे लगे, पिताजी, इसने श्राप काबर दे देस? इसने श्राप काबर दे हा? अब मैं कुंवारी गर्भवती हो जाहूं त तोर का मान रहि जाही? कहे लगे गौतम ऋषि, जा गर्भवती भी होबे त साधारण लइका ल ते जनम नइ देस ना, शिव के समान पुत्र तोर कर पैदा होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे भगवान के आराधना कर, ते कुंवारी भी गर्भवती होबे, तहू तोर जीवन ला धन्य कर दिही। गौतम ऋषि के बात ला मान के अंजना भगवान के तपस्या करे बर निकल गे गा। भोले बाबा डमरू वाला महादेव तोरे पूजा करत हंव भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव तोरे पूजा करत हंव भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव तोरे पूजा करत हंव भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव तोरे पूजा करत हंव भोले बाबा। सुपारी अउ बेल पतिया, सुपारी अउ बेल पतिया, मैं तो तोरे। नहीं हो। हाथ ऊपर करके जोरदार। ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा। काजल बंद कर। आजकल तो शिव जी के भक्ति अब्बड़ बढ़ गे हे, कइसे? अरे हाथ ऊपर करके जोरदार। ए नांग वाले बाबा। ये दे। अब पाछू डहार के मन। इहाँ नइ चलत हे का शंकर भगवान के भक्ति? चलत हे ना? एक लोटा जल सारी समस्या का। चलत हे? देखो, पहिली जमाना, अभी तो शिव जी के भक्ति अब्बड़ बढ़ गे गा। जे मंदिर में आघू पांच झन नइ जात रिहिस, उहाँ 50 के भीड़ ल पाबे। शिव पुराण ला सुन के सबके मन में शिव भक्ति जाग गे ना। शिव पुराण प्रदीप मिश्रा कथा, ओकरे कथा तो सुन के सबके मन में शिव भक्ति जागिस हे। एक लोटा जल, सारी समस्या का हल। एक लोटा पानी सब समस्या के हल हरे। त गा, नी पतियात होबे, ते जाके रोज दिन एक लोटा पानी रितो दे भगवान भोलेनाथ ऊपर। कई ठिन समस्या के हल हो जाय। अच्छा, वो पानी नी रितो सकत हा, त सूत के उठ, अउ वो एक लोटा पानी पी दे। सारी समस्या के हल। कइसे? इही हरे गा असली समस्या। ये समस्या ठीक होगे तहन सब समस्या के हल होगे। अच्छा, पिए ल नी सकत हा, हाँ, त उही एक लोटा पानी ल धर के चल दे, वहू समस्या के हल नी होगे। एक लोटा जल सारी समस्या का, प्यास लागत हे त पी दे, वहू समस्या के हल हे। काबर जल ही, जल ही, या कइसे सुकुरदुम होगे सो? जल ही जीवन हे। एक लोटा पानी पी देबे, तोर समस्या के हल हो जाय। एक लोटा पानी धर के चल देबे, तेमे तोर समस्या के हल हो जाय। एक लोटा पानी ते रितो देबे, वहू समस्या के हल हे। एक लोटा जल सारी समस्या का हल। शिव भक्ति में बता दिस, शिव पुराण में बता दिस। आज गांव गांव में जा देख ले, अउ अतका शिव जी ऊपर पानी चढ़ात हे, पानी रितोई होवत हे। झन पूछ भगवान भोलेनाथ कहत होही, "यहाँ का ये मन हा पानी रितोत होही भगवान।" अउ कब वो समस्या के हल हे? एक लोटा जल सारी समस्या के हल कब हे? जब ते तोर घर के सास ससुर ल बने पानी देत हस, भात साग देत हस, अउ वो पानी रितोत हस न, तब वो सारी समस्या के हल हे। अउ घर के सास ससुर एक लोटा पानी बर तरसत हे, अउ ते शंकर भगवान ऊपर जाके भल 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 रितोत हस ना, वो हल नहीं करे। अइसे कहे बस ले थोरे होथे गा। भगवान तो साफ कह दिस, निर्मल मन जन सो मोहि पावा, निर्मल मन जन सो मोहि पावा, मोहि कपट छल छिद्र न भावा, मोहि कपट छल छिद्र न भावा। निर्मल मन जन सो मोहि पावा, अउ मोहि कपट छल छिद्र न भावा। माता पिता दुनिया के सबले बड़े देवी देवता हे, ओकर ते सेवा नहीं करे सकत हस, ओकर ऊपर जाके पानी रितोबे ना, भगवान भोलेनाथ खुश नहीं होय। दई ददा मन पानी बर तरसत रथे, ओला छोड़ के वहाँ शंकर भगवान, "वाह, टाइम नहीं हे हमर कर काम बूता करे बर।" कई झन मन ओकरेच बर भगवान भोलेनाथ के पूजा करत हे, काम बूता करे झन लागे। कई झिन मन हे उसने, सबो झिन के मन निर्मल नहीं हे ना। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। निर्मल मन जन सो मोहि पावा, मोहि कपट छल छिद्र न भावा। काम के बहाना से कई झिन उपास आबे, अभी ले सुधर जाव। वो भगवान घलोक देखत हे, अरे ये ते तोर दई ददा ल मार डारत हस, तहू का काम। दई ददा दुनिया के सबले बड़े देवी देवता हे गा। ते ओकर पूजा कर डारेस ना, तोला मंदिर देवाला जाए के जरूरत नहीं हे जी। माता पिता दुनिया के सबले बड़े देवी देवता। ते सुत के उठ, माता पिता के प्रणाम कर। भगवान असन रोज दिन सुत के उठे, अउ सुत उठ के माता पिता के प्रणाम करे। प्रातः काल उठ के रघुनाथा, अब मातु पिता गुरु नावहि माथा। भगवान असन रोज दिन सुत उठ के माता पिता के प्रणाम करे, पाँव परे। आजकल कहाँ पाबे? ये पाँव परे पूरा बिगड़ गे। अब कोन मन बिगाड़े हे? ये जवान छोकरा मन। पहिने रथे टौजा, एकदम टाइट, एक ठिन अंगरी ल निंगाबे त नी निंगे ल धरे। तहाँ रेंगत रथे से। है नी, जानू मानू तोला कस टुट्टी हो गे हे का जी, अइसे कहि देथे। ओ हेलमेल जगह च नहीं हे गा, कते जगह ले बने ढंग करे गेल सखी। ओ साइकिल में चघे ल कबे, ओ सीना दरक दिही। ओ कते काले निहर के पाँव परी, निहर दिही देत गए, फरार रह। त ओ निहर के पाँव नी परे, वह माड़ी कर ल छूथे, अउ धुकधुकी में टेकाथे, यह माथा दहन नी लेगती। फेर कोन जनी ददा, एक पार लेगबो त हाथ खिया जही कथे, धुन तरवा चटक जही कथे, एक पार लेगबे नी करे ना, एकदम शॉर्टकट कर दे, माड़ी छूथे, धुकधुकी में टेकाथे। अब फटफटी वाला मन ला तउ झन पूछ, ना ये पार के फटफटी वाला उतरे, ना वो पार के फटफटी वाला उतरे, ना वो गोड़ ल छुए, ना माड़ी ल छुए, जे जगह ला पाथे ते जगह ला खजवाए बरोबर कर। तो फटफटी में बइठे तेला खजरी डांटे हे, का कथे? आज आदमी ओकरे सेती दुख पाथे, काबर आशीर्वाद नहीं। भगवान ये दुनिया ल संदेश दे हे, माता पिता गुरुदेव के कम से कम प्रणाम ला कर लो। प्रातः काल उठ के रघुनाथा, मातु पिता गुरु नावहि माथा। अब ये पाँव परई काय सेती बिगड़िस हे, वो पहनई ओढ़ई पूरा बिगाड़ दिस तेकर सेती। पहिली जमाना के मन, वह पेट के जात ले पहिने गा पैंट, पैंट पहिने त पेट के जात ले, वो धीरे धीरे खसक के कनिहा में, अब तो कनिहा ल घलो खसक गे। अगला पंचवर्षीय माड़ी म झन आ जाए का। अइसे अइसे पहिनई हे अब। त कते जगह ले ओ निहर के पाँव परी। त भगवान भोलेनाथ के तपस्या में लीन होय लग गे गा। उही समय में एक ठिन अउ घटना घटिस। का घटना घट गे? अंजना मैया शिव जी के तपस्या में लीन हे अउ शिव जी के तपस्या में लीन रहे रहा। तिही समय में, अरे भस्मासुर जी, भस्मासुर जी, एक दानव रहे भैया, दानव रहे भैया। भस्मासुर जी, भस्मासुर जी, एक दानव रहे भैया, दानव रहे भैया। शंकर भोला ला, शंकर भोला ला, वरदान मांगे भैया, वरदान मांगे सिया राम। शंकर भोला ला, शंकर भोला ला, वरदान मांगे भैया, वरदान मांगे सिया राम। आन संगवारी ते राम भजन गाले, आन संगवारी ते राम भजन गाले, वादा करके आए हवस रे, माया मा भुलाए हवस ना। वादा करके आए हवस रे, माया मा भुलाए हवस ना। आन संगवारी ते राम भजन गाले, आन संगवारी ते राम भजन गाले, वादा करके आए हवस रे, माया मा भुलाए हवस ना। वादा करके आए हवस रे, माया मा भुलाए हवस ना। जय हो। बड़ा किस्मत ले ते मानव तन पाए, मानव तन पाके ते राम नहीं लाए, ओ मानव तन पाके ते राम नहीं लाए। मिले हवे मौका ते राम भजन गाले, मिले हवे मौका ते राम भजन गाले, वादा करके आए हवस रे, माया मा भुलाए हवस ना। वादा करके आए हवस रे, माया मा भुलाए हवस ना। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। दुर्गा मैया की जय हो। राम देवी देवताओं की जय हो। कहाँ घर जा? अच्छा, आवत हे का? आवत हे, आवत हे। ले बैठो, बैठो। मैं घर जात हे, का कहा? काबर घरे के परिवार लेते यार। है नी? अब घर परिवार के मया अब्बड़, जेकर बर हमन घमंड करत हन, ये जगह भगवान के दरबार लग गे हे, भगवान के भजन में ध्यान लगा लो ना। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। त नहीं, घरे परिवार बर मरे जात हन, कइसे करबे? मोर परिवार, या, वो परिवार ह काय करही? कुछु करे सकथे का? नहीं करे सके। जे दिन में ते मर जाबे, वो परिवार केवल रोही, मैं का कर, अउ काय करबे ते? कहीं करे सकबे? लकड़ी वकड़ी सकेलवा, भुंजवा, नहीं ज्यादा हे, हाँ, त गड्ढा खनवा के पटवा, ओकर छोड़ कहीं नहीं करे सके ना वो परिवार। त का करथे? हमन परिवारे बर घमंड करत रथन ना, मोर परिवार। वो परिवार काय करही? अरे, जे दिन में ते मर जाबे, ते दिन केवल ओतकीच कही हो, मैं का कर, अउ काय करबे ते? ज्यादा हे, हाँ, त बरा बना खा। ओकर ले उपरहा नहीं करे सके वो परिवार। तेकर बर हमन घमंड करत रथन। ये दुनिया में कोनो साथ देने वाला नहीं हे भैया। जतका हे मया हे ना, तेहा अभी केवल जियत के, मर जाबे तहन वो मया पूरा छूट जाथे। जतका मया हे केवल जियत ले, मरबे तहन कोनो नहीं पूछे। अरे मर जाथे, तेला 1 घंटा बर नहीं राखे ते। धोनिहा मन राखथे। नहीं का? ए गांव के हमर सरपंच रहिसे, ए हमर नगर पंचायत के अध्यक्ष रहिसे, कम से कम 1 हफ्ता राखो कि कथे। नहीं कहा, ओकर घरे के मन कहि देथे, उतार लेगो का, कोन कोन नहीं आए ते मन उतार संघारही का दिया। जेकर बर वो कल्लई होत रही, जेकर बर कल्लई होत हन, ओला का कहि देथे, उतार लेगो। उतार संघारही नहीं आए ते मन। नहाए बर अब्बड़ बेरा होत हे कि ले। अइसे ये दुनिया के मया हे। पत्नी भी साथ देती है तो वो मकान तक। अभी कोरोना लग गे रहिस त, कोरोना काल में एक कोरोना लग गे रहिसे, ओकर घर वाला ल कोरोना हो जाए, ओकर घर वाली ओला घर भीतरी में निंगे ल नहीं दे। चल, चल, चल। ते मरबे त मरबे, तोर सेती हमन थोरे मरबो। कइसे? परीक्षा होइस। ओकरे बर लगे रहिसे कोरोना। का करे? वो दुनिया के परीक्षा ले बर। देख कतका मया कहत हस ना। अब का कहत रही? सातों जनम में तेरे, एक जनम में कीरा पर गे ते। एक जनम में ठिकाना से निभा सकत रही। वो कोरोना पैंती में ओकर घर वाला ल हो जाए तो घर वाला भीतरी नहीं निकले। चल, चल, चल। ते मरबे त मरबे, तोर सेती हमन थोरे मरत रह। ओकर घर वाली ल हो जाए तो ओकर घर वाला कहि दे, चल, चल, चल। ते मरबे त मरबे, तोर सेती हमन नहीं मरत रह। परीक्षा हो गई। पत्नी भी साथ देती है तो वो मकान तक, बेटा भी साथ देता है अग्नि ही दाह तक। कोनो साथ देने वाला नहीं है, भगवान के नाम हवे बस, जे ये धाम ले दूसरा धाम तक के साथ ल देथे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। कोई साथ देने वाला नहीं है, तेकर बर हमन घमंड करत परत रथन। तगा, कई झन मन तो बड़ा विचित्र हे, वहाँ रोतेच रथे, मर जाथे त वो रोतेच रही, अउ रोते रवत गोठिया घलोक डारथे। वो रोतेच रथे, रोते रवत गोठिया घलोक डारथे। मैं का करके, मैं का कर डारों। ममा छोड़े ला रही मामी। फट फट। मैं का कर, एक लकीस नहीं। बिरगांव के मुसागल गाड़ी किराया करके आते। मैं का गंगा जल घल के नहीं आगे। मैं का करके, मैं का इधर लाडो, चाव से बूंदी ला। वो रोतेच रथे। अउ रोते रवत गोठिया घलोक डारथे ना। बड़ा विचित्र लीला हे माता मन के। वो तो गाना बने हे गा। काला बतावंव मैं नारी महिमा। काला बतावंव मैं नारी महिमा। घलो हरि पावे पार। काला बतावंव मैं नारी महिमा। सुनो, सुनो जी ये नारी महिमा, नारी के लीला हे अपरंपार। काला बतावंव मैं नारी महिमा। काला बतावंव मैं नारी महिमा। घलो हरि पावे पार। काला बतावंव मैं हो जाए, रोथे, रोथे तब का आंसू च थोरे निकलथे, ओकर संगे संग दू ठिन अउ निकलथे। हम लइका रहेन ते पैती म देखे हन, एक घांव हमर घर ममा दई आगे, अब ममा दई आइस हे, त मैं खेलत रहेंव त दौड़त दौड़त चल देंव गा, खाऊ मिलेगा, अइसे कहत कहत घर में गेंव। अब जइसे घर में जाके देखेंव, त ममा दई अउ बबा दई, ए मन दूनों झिन भेंट लागे रहा, रोवत रहा। मैं कथों, ए मन ला कोन पीट दीस? कन्हो मारे पीटे होही तेकर सेती रोवत हे अइसे के। भियां, भियां, हाँ, अतका चाका, गिदगिदा, एती ल देखो न वो। अतका चाका, गिदगिदा। मैं कथों, अरे दाद रे आंसू। अइसे झांक के देखेंव, अउ झांक के देखेंव तब मैं जानेंव। अब का आंसू च थोरे निकलत रहिस। ओकर संगे संग दू ठिन अउ निकलत रहा। एदे करके अउ एदे करके। वो दिन मैं जानेंव पूरा त्रिवेणी संगम होथे कहिके, गंगा, जमुना, सरस्वती। अउ कतका बेर तक के रोथे माता राम मन, वो नहा खोर के आवत ले, अउ जइसे नहा खोर के आथे, दू चार झिन मन कथे, "ले न काकी, भात वात खा ले न काकी, ते अइसने करबे त कइसे?" तहन भात खाए बर बइठ जाथे। अब भात खाए बर बइठी, वो पतरी वाला पतरी रेंगा के जाथे, त वो भात वाला मन ला कथे, बने जोर से तीरथे। अब रोवई रोवई म रद्दा नी बन जा रथे वो। वो पतरी वाला पतरी रेंगा के जाथे त भात वाला मन ला कथे, बने फरफरा फरफरा देबे बाबू, लट लट ला झट देबे। अउ जइसे भात आथे, पूरा दुख ल भुला जाथे। वहाँ खोथरा बनाय ल धर लेथे, खोथरा। दार झोंकाय बर। ये दुनिया के मया। तुलसीदास जी महाराज लिखिस साहब, स्वारथ लागी करे सब प्रीति, स्वारथ लागी करे सब प्रीति, हो स्वारथ लागी करे सब प्रीति, स्वारथ लागी करे सब प्रीति। सुर नर मुनि सबके यही रीति हो, सुर नर मुनि सबके यही रीति हो, स्वारथ लागी करे सब प्रीति, स्वारथ लागी करे सब प्रीति। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। श्राप देती संजना भगवान के तपस्या में लीन हो गे रहा। उही समय में भस्मासुर नाम के दानव भगवान भोलेनाथ ला तपस्या में प्रसन्न कर डारिस। अब भगवान भोलेनाथ ला तपस्या में प्रसन्न करके वरदान मांगे। का वरदान मांगे हे? अइसे शक्ति दे दे कि मैं अमर हो जाऊं। भगवान भोलेनाथ कथे, अमरता के वरदान कोनो ल नी मिले। ओकरे छोड़ दूसरा वरदान मांग ले। अउ दूसरा वरदान मांग किहिस हे, त अइसे शक्तिमान बना दे, दुनिया म मोर समान शक्तिमान कोनो मत रह। भगवान भोलेनाथ भसम कड़ा ल दे दिस। ए ले, ए भसम कड़ा ल धर, जेकर भी मुड़ी ऊपर राखबे, वो उही जगह भसम हो जाही। उही जगह भसम हो जाही। भसम कड़ा ल दे दिस। अब भसम कड़ा ल पाके भस्मासुर सोचे लगे, सहीच में काम करही कि नी करे। ये डुप्लीकेट वाला तो नी दे दिस भोलेनाथ, मैं टेस्ट लूंगा। भोलेनाथ कथे, लेना हे तो ले ले टेस्ट। टेस्ट ले बर, अरे आघू म बड़ जान के रुख रेहे रहा, ओकर मुड़ी में अइसे रख दिस गा, चनचना गे। कथे, सहीच में भूंजा गे। त ये अब का रुखे चरई ऊपर काम करही, धुन दूसरा ऊपर घलो काम, सबके ऊपर काम करेगा, सबके ऊपर काम करेगा। अइसे किहिस त भस्मासुर कथे, त तोरे मुड़ी में पहिली रिहर्सल करके देखथों महाराज, तोर मुड़ी में टेस्ट करके देखथों। भगवान भोलेनाथ कथे, अरे मैं दे हों ते मोरे ऊपर टेस्ट लेबे रे, धोखा। ते तोर मन में जे सोचे हस जा, वो असफल हो जाही। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। भगवान भोलेनाथ ला कहे लगे, दे न महाराज। अनी भगवान भोलेनाथ कथे, मैं एकर नी रहंव दादा, ये रेहे रहूं त मोर मुड़ी म राख दिही भसम कड़ा ला, अउ मिही भसम हो जाहूं त दुनिया के का होही। भगवान भोलेनाथ भागे लगे, नारायण ला पुकार लगाए लगे। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव। श्री कृष्ण गोविंद वो जाने वाले रुक जा, मैं तो राही तेरी मंजिल का। रुकना, वो चिल्लात, कहाँ रुकने वाला गा? रुकहूँ ते तो मैं नी बाँचों। भसम करा कहूँ मुड़ी ऊपर लेगे ही, मैं भुंजा जाहूँ, चनचना जाही। का किया जा? भगवान नारायण ला पुकार लगाइस हे, अउ भगवान नारायण ह नी आत हे कहिके, बड़ जान के भिंभोरा रहे रहा। वो भिंभोरा में भगवान भोलेनाथ अपन मुड़ी ल खुसेर दिस। मुड़ी ल खुसेर दिस। अब एक बार ते कतको राखो भसम कड़ा ला, वो थोरे काम करही, वो तो मुड़ी ऊपर राखही तब वो काम करही। मुड़ी ल खुसेर दे रहा। भगवान नारायण शिव जी के पुकार ला सुनिस हे, अउ शिव के पुकार ला सुन के का करिस? अरे विश्व मोहनी रूप लेकर आज तुरंत प्रकट हो जाते। विश्व मोहनी रूप लेकर तुरंत प्रकट हो जाते। तोर कोरा म मोर दाई, जंगल रुख राई ओ। तोर कोरा म मोर दाई, जंगल रुख राई ओ। तोर कोरा। ताली ल बजाव ना वो। सबके हाथ में ताली अउ बानी भगवान। ताली ल बजा, ये बड़ा विचित्र घटना घट गे रहिस ते हा। त गा, एक घांव, एक डेरी हाथ, एक महीना ले हड़ताल में चल दिस कथे जी। काम बुता ल छोड़ दिस, ये जौनी हाथ ला बड़ा सजा हो गे गा। काबर, सरी काम बुता के मारफत ये जौनी हाथ ऊपर आ गे। ये हड़ताल में चल दे रहा था। ये जौनी हाथ भगवान कर जाके रिपोर्ट लिखवा दिस। ओ तो एक महीना हो गे गा, काम बुता ल छोड़ दे हे। कोन हा? ये डेरी हाथ हा। भगवान पूछे लग गे डेरी हाथ ला, कइसे रे डेरी हाथ, का बात के हड़ताल हे? ये डेरी हाथ कहे लग गे, देख ना गा, अच्छा अच्छा बुता बर इच्छा घवाथे, बने बने बुता बर इच्छा घवाथे, कहीं धरे धुराए बर रथे इच्छा, खाए खुआए बर इच्छा, पाँव परे बर इच्छा, पूजा करे बर इच्छा, अउ हमला एक ठिन बुता बर लेगथे। हमला एक ठिन बुता बर लेगथे, त कम से कम धरम के काम में जाए, सत्संग में जाए, तिहाँ दूनों भाई मिलके ताली तो बजा दे। पूजा पाठ करत हे, आरती उतारत हे, पूरा नी लेगही त नी लेगही, कम से कम आधा धुरिया तो हमला चटका दे, तब हम काम बुता ल करबो। भगवान पूछे लग गे जौनी हाथ ला, कइसे रे जौनी हाथ? ये डेरी हाथ कहाथे तेकर बात ला मानबे नहीं। मानहूँ ददा के। तेकर सेती हाथ ऊपर करके जोरदार झूम जा, मन आनंद हो जाए। हरे रामा, हरे रामा, रामा रामा, हरे हरे। हो, हरे रामा, हरे रामा, रामा रामा, हरे हरे। हो, हरे रामा, हरे रामा, रामा रामा, हरे हरे। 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 हो, हरे रामा, हरे रामा, रामा रामा, हरे हरे। हरे रामा, हरे रामा। बोलहूँ त अपन नहीं, कीर्तन वाला कोटा उठा डारहूँ का तुम। कइसे? मिलजुल के श्रोता भक्त ज्ञान निधि, सबको मिल के पुकार लगाबो तब भगवान आही। अउ हम एके झिन चिचिया के मर जाबो, फेर भगवान ला नी पान। उसने रहे रहते त फिंगेश्वरी नी चिचियात रहते, इहाँ का करे बर आ रहते? हाथ ऊपर करके जोरदार, हरे रामा, हरे रामा, रामा रामा, हरे हरे। हाँ, तो फुल हे गा आवाज ह। बेस ल थोकनी कम कर देबे गा इकर मन के। अतका झिन हम पुकार लगाहू। अइसे भजे बर सबके सब भजत गा, नहीं भजत कितनी कहो। सबके सब भजत हे, लेकिन कई झिन मन कइसे भजत हे? अरे ए दहा ला देखो दे। कइसे भजत हे? कते भगवान के भजन करत हा, तेकर आवाज कम से कम कतका होना चाहिए? कम से कम अतका होना चाहिए कि ते भजत हा, तेला तोर कान हा सुने, अउ ते भजत हा, तेला तोरे कान नी सुनत हे, त ते भजत हा, ढोंगही मारत हा। हाथ ऊपर करके जोरदार। हरे रामा, हरे रामा, रामा रामा, हरे हरे। वो पार के मन नी खा के आहे का? पाछू डहार के मन कथे। हमन कहत हो तो नहीं देखत रे, हमन ला काय? अब मैं नहीं देखत, नहीं देखत हो, भगवान देखत हे। सिया राम मैं सब जग जानी, करही प्रणाम जोरि जुग पानी। भगवान तो देखत हे, यानी ओकर भगवान के भजन बर विचार मत करो ना। हाथ ऊपर करके जोरदार। हरे रामा, हरे रामा, रामा रामा, हरे हरे। हो, हरे रामा, हरे रामा, रामा रामा, हरे हरे। हो, हरे रामा, हरे रामा, रामा रामा, हरे हरे। हरे रामा, हरे रामा, रामा रामा, हरे हरे। हरे रामा, हरे रामा, रामा रामा, हरे हरे। हरे कृष्णा, हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा, हरे हरे। हरे कृष्णा, हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा, हरे हरे। हो, हरे रामा, हरे रामा, रामा रामा, हरे हरे। हरे रामा, हरे रामा, रामा रामा, हरे हरे। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। भगवान नारायण काय करिस हे, भस्म रूप के अहंकार के नाश करे बर भगवान भोलेनाथ के पुकार ल सुन के नारायण विश्व मोहनी के रूप धारण करके प्रकट हो गे गा। अतका सुंदर दिखत रहय, विश्व भर ल जे मोहि ले, अइसे विश्व मोहनी के स्वरूप भगवान नारायण अतका सुंदर बन के आ रहय। कब बने रहिस हे घाव? समुद्र मंथन होइस, त समुद्र मंथन के समय घलो बने रहिस ना। अतका सुंदर लक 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 ओकर रूप दिखत हे। भस्मासुर दौड़त दौड़त जात हे, भगवान भोलेनाथ ल कहत, "रुक ना भोलेनाथ, रुक ना गा, रुक ना, रुक ना, टेस्ट लूंगा," अइसे। भगवान भोलेनाथ दौड़त दौड़त जाके भिंभोरा म खुसार गे रहिस अपन मुड़ी ला। ओ आघू में भगवान नारायण विश्व मोहनी के रूप में प्रकट होइस। अब विश्व मोहनी ल देखिस हे तार, हाँ, भस्मासुर, वो भस्मासुर पूरा भ्रष्ट हो गे ते। भुला गे शंकर भगवान ला, विश्व मोहनी के रूप ला देख के मोहा गे। कथे, "अरे दास रे, अतका पन सुंदर, अतका सुंदर जो बताए नहीं जा सके, कतका सुंदर, विश्व भर ला मन ल मोहि ले, ओकर नाम विश्व मोहनी।" अतका सुंदर दिखत रहिस, बताए नहीं जा सके, कतका सुंदर, विश्व भर के मन ल मोहि ले, अइसे विश्व मोहनी के रूप, भगवान नारायण विश्व मोहनी के रूप में आए हे। अब विश्व मोहनी देखिस, ये भस्मासुर पूरा भुला गे। शंकर भगवान ओ भस्म करा घलोक चेत नहीं हे ओला। ओ देखिस कथे, "अरे दाद रे, इतना सुंदर गा, इतना सुंदर।" ओतका सुंदर ला देखिस, तब ओकर तीर में चल दिस भस्मासुर। शंकर भगवान ला भुला गे, ओहा कहाँ भस्म करा लेगहूँ। विश्व मोहनी कर चल दिस, अब विश्व मोहनी कर जाके गोठियाए लग गे। ए राक्षस, अब राक्षस थोरे बने गोठियाही, उसने गोठियाही। ए, क्या बोलती तू? का नाम हे कि पूछत हे दाऊ। अब राक्षस ह थोरे जानही काला कतेक बेर गोठियाना हे, ओला चेते नहीं हे। ओकर कर चल दिस राक्षस, भस्मासुर कहे लगे, "ए किहिस न तहन तो ये विश्व मोहनी हे, काय हे?" अइसे कि हाँस दिस गा, अउ जइसे हाँसिस, ओ भस्मासुर तो, ओ कथों गा मैं तो विधीन हो गे, खुश हो गे, कहाथे, हाँस दिस, हाँस दिस, अउ हाँसी मतलब वो राक्षस सोचत हे, वो फंसत नहीं हे, तोला फंसात रे धोखा। वो उसने कहाथे ना भस्मासुर हंसी, मतलब फंसी, फंसत नहीं हे, तोला फंसात हे। कहे लगे, क्या नाम है, क्या नाम है? वो कथे, मोर नाम विश्व मोहनी हरे। ओहो, तोला मैं मोर पटरानी बनाना चाहत हूँ। वो कथे, जे मोला नृत्य में हरा दिही, ओकरे संग में विवाह करे के प्रण लेहूँ। कम से कम मोर बराबर तो नाच डारे, महूँ तोला देख के मोहित हो गे हों। फेर तेला नाचे बर आथे तो नहीं आय। अब भस्मासुर ला नाचे बर नहीं आय, लेकिन का कहत, नाच लेते हैं ना, नाच लेते हैं। ते सिखाबे त मैं नाच दूँ। भस्मासुर ला नाचे बर सिखाइस गा। ता, थई, ता, ता, थई। अइसे से करे चालू करिस। अउ उसने करिस तहन वो जइसे करत जाय, हाथ ला ए पार करे, अइसे दू अंगरी करे त वो राक्षस अइसे कर दिस। तब बोले, जमत हे नहीं, नहीं बनत, जमत हे। राक्षस नाचत नाचत वहू बिधुन होगे। विश्व मोहनी नाचत नाचत अपन हाथ ला सिर के ऊपर रखिस, अउ जइसे सिर के ऊपर रखिस, भस्मासुर हा भसम कड़ा ल धरे रहिस, वो भसम कड़ा ल अपन सिर के ऊपर में रख दिस। उही जगह, अरे भस्मासुर जी भसम हुए, अजी भस्मासुर जी भसम हुए, अरे प्राण पखेरू उड़ते हैं। भस्मासुर जी भसम हुए, प्राण पखेरू उड़ते हैं। सखी राम के नाम ला गा ले तैं। सखी राम के नाम ला गा ले तैं। जिंदगी के नहीं है ठिकाना रे, जिंदगी के नहीं है ठिकाना रे। पछताबे तैं फेर भैया, पछताबे तैं फेर भैया, ये चोला तो तर जाही ना। ये चोला तोर तर जाही ना, ये चोला तोर तर जाही ना। संगी राम के नाम ला गा ले तैं। ओ संगी राम के नाम ला गा ले तैं। जिंदगी के नहीं है ठिकाना रे, जिंदगी के नहीं है ठिकाना रे। पछताबे तैं फेर भैया, पछताबे तैं फेर भैया, ये चोला तो तर जाही ना। ये चोला तोर तर जाही ना, ये चोला तोर तर जाही ना। बिन भक्ति जीव नहीं तरे, भज ले तैं रामा हरे। राम के भक्ति मा जीवन के मुक्ति हे, सुन ले रे मनवा रे। ओ राम के भक्ति मा जीवन के मुक्ति हे, सुन ले रे मनवा रे। पछताबे तैं फेर भैया, पछताबे तैं फेर भैया, ये चोला तो तर जाही ना। ये चोला तोर तर जाही ना, ये चोला तोर तर जाही ना। संगी राम के नाम ला गा ले तैं। संगी राम के नाम ला गा ले तैं। जिंदगी के नहीं है ठिकाना रे, जिंदगी के नहीं है ठिकाना रे। पछताबे तैं फेर भैया, पछताबे तैं फेर भैया, ये चोला तो तर जाही ना। ये चोला तोर तर जाही ना, ये चोला तोर तर जाही ना, ये चोला तोर तर जाही ना, ये चोला तोर तर जाही ना। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। भस्मासुर के विनाश होगे। अब भस्मासुर जइसे जर के भस्म होइस हे, भगवान भोलेनाथ भिंभोरा में अपन मुड़ी खुसेरे रहा, भगवान नारायण चल दिस, वो चिल्लाय लगे, "ए भोलेनाथ, ए भोलेनाथ, मैं नी निकलों, नी निकलों, इहाँ निकलहूँ तहन तैं भसम कड़ा ला करबे।" वो कथे, "भसम कड़ा वाला मर गे, मैं हरों।" निकल के देखिस नारायण, त नारायण देखिस त कइसे, काय करेस प्रभु? बताइस ओला, विश्व मोहनी के रूप धारण करे रहेंव, अब विश्व मोहनी रूप ला देख के भस्मासुर मोहा गे। भोलेनाथ कथे, विश्व मोहनी के रूप धारण करे, ओ दारी समुद्र मंथन करे, तब हो विश्व मोहनी के रूप धारण करे रहे, मैं नी देखे हों गा, एक घांव तो मोहनी स्वरूप ला महूँ ल देखा दे। वो स्वरूप ला महूँ ल देखा दे। भगवान भोलेनाथ निवेदन करिस, तब तो भगवान नारायण विश्व मोहनी रूप ला फेर देखाइस गा। विश्व मोहनी के स्वरूप ला देख के भगवान भोलेनाथ वहू मोहा गे। मोहनी मूरतिया हे तोर, अउ स्वरूप ला देखिस, अतका सुंदर, ए दहा ला देख ना वो। ए दीदी, हाँ, ए दहा ला देख, काय? आ दई मन के ना तीन ठिन गोठ छूटबे नइ करे, चाहे वो भजन कीर्तन में जा, चाहे तीरथ धाम में जा, सबले पहिली अइसे लुगरा धर डारथे, लुगरा ला। भाई कतका के आ, ये तो तीजा ही हे। कहाँ घर जात हस ओ? नइ जात ही कत। आही, आही, आही। वो पइसा बर जात हे। पइसा धरे ल भुला गे। आ एकाध गाड़ा धान घलोक लान लेबे वो। उधार। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। दई मन के तीन ठिन गोठ छूटबे नइ करे ना, चाहे वो भजन कीर्तन में जा, चाहे तीरथ धाम में, सबले पहिली वहाँ लुगरा ले से धर डारथे, कतका के आ, ये तो तीजा ही हे, त कइसे एकदम लुद लुद ले दिखत हे। त डामर गोली में भर के राखे रहेन संदूक में, नइ दिखही। अब दूसरा नंबर में, त का साग खास बहिनी? आलू चना ताय, काला खा डारबे। अब तीसरइया में अइसे कर देथे, अइसे के झिन तो लोग ले, तिही पोसबे। अब ओकरे बर अतका बड़ पंडाल लगा हे, अब अतका बड़ आयोजन कर दिस, ओकर लाभ ला नइ उठा सके, तहू का काम। त सबो झिन ए जगह कथा सुने बर नइ बइठे रहय गा, बइठे बर। सबो झिन ए जगह कथा सुने बर बइठे नइ बइठे। कई झिन मन ओकर संगवारी के सेती ना होही, ते हा लान देस यार, तेकर सेती में आ गे। ओकर आए के मनेच नइ रिहिस, फेर ओला जबरन के लान दिस। कई झिन मन अच्छा अच्छा गाना चलही रे, झांकी घलो कही रे, झांकी देखबो, अइसे कहिके आए। ए मन कहाँ कहाँ एला बइठार दे होही कि, कई झिन मन बखानत हे, एला नइ उठातिस ओ, ओ झांकी वाले नइ लगातिस। कई झिन मन ओकरे पीछे, ओकरे बर आए। कई झिन मन ओ मस्त मस्त कॉमेडी होथे रे ओ जगह, ओकरे बर आए। कई झिन मन ओ का का पहिने ओढ़े हे तेला देखे बर आए रथे। अई, ओ फलाना घर बहू देखे हस या? ओ नेकलेस, नेकलेस। ओ दिन देखेन दई हम रामायण होइस तक। ओ ओकरे बर आए रथे। कोन काय पहिने हे, कोन काय पहिने, उहीच ला देखे बर आए रथे। एक ठिन जगह तो बड़े जान के प्रवक्ता प्रवचन करे बर बइठिस, अउ जइसे प्रवचन करे बर बइठिस, ओ पब्लिक समो समो करत रहा गा। हाँ, इतना पब्लिक, इतना पब्लिक बताए नइ जा सके, अइसे पब्लिक मन बइठे रहा। अब ये आँखी मूंद के कथा चालू करिस, 1 घंटा के बाद आँखी ल उघार के देखिस, अउ जइसे आँखी उघार के देखिस हे, पूरा पब्लिक घर चल दे रहा। एक झिन बबा दई बस बइठे रहा, एक झिन बबा दई, ओ बबा दई देखिस तब कहे लगे, मैं तोर भक्ति के पाँव परत बबा दई, तिही चेत लगा कथा सुनत हस ओ, गांव भर के मन कन्हो कथा नइ सुनिन, फेर ते चेत लगा कथा सुनत हस दई। ओ बबा दई भड़क गे, मैं तो कथा सुने बर नइ बइठे हों गा, मैं तो कथा सुने बर नइ बइठे हों। त काबर बइठे हस दई? ते बइठे हस ते चद्दर हमर हे। ते कतका बेर उठते त ओ चद्दर ला मैं धर के जातेंव कहले। अइसे घलोक रथे। खैर, इहाँ ओसने बात नइ हे, इहाँ सब झिन कथा सुने बर बइठे हे। चलो, एक बार ताली बजा के भगवान के भजन हो जाए, फिर ओकर बाद कथा प्रसंग में गोता लगाबो। झूम जा, मन आनंद हो जाए। कान्हा my dear मस्ताना। टांग ना बबा दई। डोकरी दई मन डिस्को ल बने कथे कि हमू मन चमका देथन। हाथ ऊपर करके जोरदार। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, my God दीवानों का दीवाना, ओ my God दीवानों का दीवाना। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, my God दीवानों का दीवाना, ओ my God दीवानों का दीवाना। दीवानी थी मीरा, पिया विष का प्याला। दीवानी थी मीरा, पिया विष का प्याला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। प्याले में आया नजर नंद का लाला। इम्पॉसिबल है उनसे बच पाना, इम्पॉसिबल है उनसे बच पाना। My God दीवानों का दीवाना, ओ my God दीवानों का दीवाना। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana. My God दीवानों का दीवाना, ओ my God दीवानों का दीवाना। My God दीवानों का दीवाना। My God दीवानों। वो दारी समुद्र मंथन होइस, तभो तोर रूप ला नी देख पाएंव। अब ये दारी ते भस्मासुर ला मारे हो कहाथस, तभो मैं तोर स्वरूप ला नी देख पाएंव। एक बार तो वो विश्व मोहनी रूप ला महूं ल देखा दे प्रभु, महूं ल देखे के मन में इच्छा हे। जो इच्छा करिहै मन माही, हरि प्रसाद कछु दुर्लभ नाही। भगवान नारायण कथे, "ते देखहूंच कहाथस त देख, फेर तोर देखे के लायक नहीं हों भोलेनाथ, तोर देखे के लायक नहीं हों।" ओ, दुनिया भर के मन देख डारिस त मोला नहीं देखस गा। मैं तोर पेटेंट भगत हों। भगवान भोलेनाथ कथे, मैं तोर पेटेंट भगत हों, एक बार तोर रूप ला देखा दे प्रभु, एक बार, बस एक बार। तान नहीं कहा। भगवान नारायण कथे, "ले ठीक हे भाई, अब तोर इच्छा हे तो मैं वो स्वरूप ला देखात हों।" एक, दो, तीन, 50 डमरी मंतर ला पढ़ दिस गा। अब मंतर ला पढ़िस तहां फेर अपन विश्व मोहनी रूप में आ गे भगवान नारायण। अब विश्व मोहनी स्वरूप ला देखिस भगवान भोलेनाथ, मोहा गे, कथे, "अरे दादा रे, इतना पण सुंदर, अतका सुंदर हे कहिके शिव जी मोहित हो गे।" अउ शिव जी मोहित होइस हे, त मोह के कारण से का घटना घट गे? शिव के शक्ति धरती में गिरे बर लगत हे गा। हाँ। धरती में गिरत रहा, अउ धरती में गिरत ही देवता मन कथे, "दादा, शिव के शक्ति कहूँ धरती में गिर जाही, धरती नहीं बाँचे, काय किया जाए?" त देव ऋषि नारद ला देखिस, देवता मन कथे, "कुछ तो उपाय बताओ महाराज कि।" काबर? संत न होते दुनिया में तो जल जाता संसार। देव ऋषि नारद ला कथे, "शिव जी के शक्ति धरती में गिर जाही, कुछ तो उपाय बताओ देव ऋषि।" देव ऋषि कथे, "काम करो, माता अंजना शिव जी के आराधना में लगे हे।" त शिव जी के आराधना में लगे हे पुत्र प्राप्ति के नाम से। हाँ, त शिव जी के शक्ति ला माता अंजना तक के पहुंचा दो। पवन देव ल कहि दिस गा, पवन देव कथे, "ले ठीक हे भाई, शिव के शक्ति ल मैं माता अंजना तक के ले जात हों।" माता अंजना तक के ले जात हों कहिके अंजना मैया कर लेगे बा, पवन देव ल खंधो दिस गा। ये दहा माता अंजना भगवान शिव जी के नाम के जाप करत हे गा। जपो हरि नाम के माला मन भोला, जपो हरि नाम के माला, जपो हरि नाम के माला मन भोला, जपो हरि नाम माला। ओ जपो हरि नाम के माला मन भोला, जपो हरि नाम के माला। जपो हरि नाम माला मन भोला, जपो प्रेम से बोल शंकर भगवान की। भगवान भोलेनाथ के आराधना में लीन हे, भगवान शिव जी के नाम जाप करत हे। हरि ओम नमः शिवाय, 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 हरि ओम नमः शिवाय। सदा सदा शरण में तेरी, सदा सदा शरण में तेरी, रखना हमेशा। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नाम के जाप करत हे अंजना मैया, श्री शिवाय नमस्तुभ्यम। भगवान शिव जी के आराधना में लीन हे। भगवान शिव जी के शक्ति ला पवन देव, यानी गर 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 पवन के गति से, अपन वेग से अंजना मैया तक के पहुंचाए बर लग गे गा। गर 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 चले जात हे, अउ चले जात हे तब माता अंजना वो भगवान के तपस्या में लीन हे, कर्ण के माध्यम से, कान के माध्यम से शिव के शक्ति ला माता अंजना के गर्भ तक के पहुंचिस। अब भगवान के तपस्या में लीन रहे रहा, तेला रोज दिन केसरी नाम के वानर, बृहस्पति के बेटा केसरी, वो रोज आके देखे, तपस्या में लीन हे, ये मोर रानी बन जातिस, वो मन में सोचत हे। घाम पड़े धरे तेला छइहां करवायो। समय बीतत जात हे अउ समय बीतत हे। शिव जी के शक्ति से गर्भ बढ़े लग गे। अंजना माता के समय बीतत हे, एक दिन बीत गे, दू दिन बीत गे, हफ्ता भर बीत गे, महीना भर। अब महीना भर बीतिस त एला खबर होइस गा। अंजना माता कथे, कइसे गड़बड़ गड़बड़ लागथे मोला, कइसे गड़बड़ लागत हे? समाधि ले उठिस। अउ उठ के देखिस त आघू केसरी रहे रहा, केसरी। केसरी कथे, मैं तोला अपन रानी बनाए बर मैं आए हूँ, ते मोर रानी बन जातेस का? ये समझ के कथे, हाँ, बने समय मिले हस, ले ठीक हे। केसरी सन में माता अंजना के विवाह होइस। अउ माता के अंजना के विवाह होइस तब समय बीतिस 2 महीना, 3 महीना, 4 महीना, 5, 6, 7 महीना, 8 अउ 9 अउ 10। जइसे 10 महीना पूरिस हे, अंजना मैया के गर्भ से एक जनम राजकुमार, हो एक जनम राजकुमार, एक जनम राजकुमार। मदन के अनुहारा, मदन के अनुहारा, मदन के अनुहारा। सतोमन के चिरैया जी उड़ उड़ जाओ, पहाड़ पर बैठे माता। सतोमन के चिरैया जी उड़ उड़ जाओ, पहाड़ पर बैठे माता। सतोमन के चिरैया जी उड़ उड़ जाओ, पहाड़ पर बैठे माता। सतोमन के चिरैया जी उड़ उड़ जाओ, पहाड़ पर बैठे माता। लाली लाली लुगरा लाली चुनरिया, लाली लाली लुगरा लाली चुनरिया, मैया मैं तोला चढ़ाऊं। मैं तो बन के चिरैया जी उड़ उड़ जाऊं, पहाड़ पर बैठे माता। मैं तो बन के चिरैया जी उड़ उड़ जाऊं, पहाड़ पर बैठे माता। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। दुर्गा मैया की जय हो। जइसे माता अंजना के 10 महीना पूरिस हे, 10 महीना पूरते साथ एक सुंदर राजकुमार के जनम आगे गा। बानर कुल में जनम लेके आए हे, अब बानर कुल में जनम लेके आइस देखिस, त ये डहार, यानी 2 महीना त ये डहार बीत गे रहा, 7 महीना म आगे। केसरी कथे मोरेच बेटा हे, तब होली की। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। सुंदर राजकुमार के उत्पत्ति हे, जेकर नामकरण संस्कार, है नी? शंकर स्वयं केसरी नंदन। पवन पुत्र हनुमान की कथा आप मन के बीच में रखे प्रयास करत रहेन, रामदूत हनुमान। जइसे 10 महीना पूरिस हे सुंदर राजकुमार के जनम आगे, राजा केसरी जगह जगह नेवता बगरइस, जगह जगह के राजा महाराजा मन आइस नेवता में, पुत्र हुआ है, पुत्र हुआ है। त जइसे ओकर जनम होइस तब ले इतना भूखर्रा, इतना भूखर्रा, वो कहीं नहीं बांचे गा ओकर मारे। घर के फ्रिज व्रिज के जतका सामान रहा ततका खा दे वो लइकचपन। हव, लइकचपन में जतका सामान रहे राते मन ला खा दे। अंजना मैया कथे, "दाई, ये कइसे लइका होगे दाई, इतना भूखर्रा, जेला नहीं तेला खा देथे।" प्रेम से बोल शंकर भगवान की जय। ओकर नाम रखिस, का नाम रखिस? नामकरण संस्कार में जगह जगह के राजा महाराजा मन पहुंचिस। सब संत महात्मा मन ला बलाइस त संत महात्मा मन ओकर नाम ला रखिस हे। का नाम रखिस? अरे नाम मारुति, नाम मारुति। ओ लइका के रखे भैया, लइका के रखे भैया। नाम मारुति, नाम मारुति, लइका के रखे भैया। राम नाम गाओगे, भव से तर जाओगे। राम नाम गाओगे, भव से तर जाओगे। कृष्ण नाम गाओगे, भव से तर जाओगे। कृष्ण नाम गाओगे, भव से तर जाओगे। राम नाम गाओगे, भव से तर जाओगे। राम नाम गाओगे, भव से तर जाओगे। कृष्ण नाम, कृष्ण नाम, कृष्ण नाम गाओगे, भव से तर जाओगे। कृष्ण नाम गाओगे, तर जाओगे। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। दुर्गा मैया की जय हो। राधे राधे। श्याम से मिला दे। राधे राधे कहू तहन काय बोलना हे सबला? श्याम से मिला दे। राधे राधे। कोन चाय पिया दे कहाथे? श्याम से मिला दे ना। राधे का नाम है अनमोल, बोलो राधे राधे। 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 ओ बोलो राधे राधे, भजो राधे राधे, बोलो राधे राधे, भजो राधे राधे। राधे का नाम है अनमोल, बोलो राधे राधे। राधे का नाम है अनमोल, बोलो राधे राधे। राधे राधे। श्याम से मिला दे। तो लइका के नाम ला रख दिस मारुति। अतका भूखर्रा, अतका भूखर्रा, ओकर भूख के मारे राजा केसरी के घर के का कहा, ओ बस्ती के भात साग ह नी बांचे ल धरे गा। ओ बस्ती के भात साग नी बांचे ल धरे। अनी केसरी कथे, कइसे हो गे लइका ह गा? जेकर घर के नहीं, तेकर घर के खा देथे। का किया जाए? अंजना ल कथे, अंजना बने राखे कर ना वो, रखे रखो। कते कते डहर ले चल देथे, तेला हम कइसे जान? जइसे जइसे दई ददा, तइसे तइसे लइका। अब बेंदरा के लइका, अउ कइसे करी? सुने करत हे वो हक। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। दादा, मैं बताओं ना, जइसे जइसे दई ददा, तइसे तइसे लइका, अउ जइसे जइसे घर द्वार, तइसे तइसे खइपा। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। अंजना मैया समझा, बढ़िया रहे कर ना बेटा। अनी केसरी कथे, मोर बेटा होके, केसरी नंदन होके दे, ओकर कई ठे नाम पड़िस ना। शंकर स्वयं केसरी नंदन। शिव जी स्वयं केसरी के बेटा बन के जनम लेके आइस। ओही ला आंजनेय घलो कथे, अंजना के ओकर बेटा तेकर सेती। अउ आगे चल के ओकर अउ कई ठिन नाम होइस ना। जात जात, अरे अपन महतारी कथे, दाई, ओ लाली लाली दिखत तेला खा लो का के, सूरज नारायण ला खा दिस। अरे देत रहेस का वो? आथे ममा दे। सूरज नारायण ला लील दिस, अउ सूरज नारायण ला लीलिस हे, इंद्रदेव घुसिया के वज्र में भगवान हनुमान के ठोड़ी मारिस गा, ओकर नाम पड़िस हनुमान। हनु मतलब ठोड़ी। हाँ। आगे चल के माता सीता के स्वरूप ला देखिस, सिंदूर लगा, अउ सिंदूर लगा देखिस त माता सीता ल पूछिस, एला काबर लगात हस दई? माता सीता कथे, एला लगाए ले हमर घर वाला के उमर ह बाढ़थे। उमर बाढ़थे सिंदूर ला लगाए ले। त ते अतकीच बड़ लगात हस, ते में कतका पन उमर बाढ़ही, तेकर ले में हा पूरा अंग भर लगा देथे। वो जगह ओकर नाम पड़ गे बजरंग। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। बजरंग हुए तब से संसार ने जाना है। हनुमान के चरणों में, भगवान के चरणों में एक पुष्प चढ़ाना है। न सुर है, न सरगम है, ना लय ना तराना है। ठोड़ी ल मार दिस, अउ ठोड़ी ल मारिस तेकर सेती ओकर नाम पड़िस हनुमान। पवन देव घुसिया गे, अरे मोर बेटा ए, मैं लेगे रहेंव। हाँ, ओला पवन पुत्र घलो कथे। पवन देव पूरा सृष्टि के हवा ल रोक दिस। अउ हवा ल रोकिस, हवा ल रोकही त कन्हो, हाँ, रहे ल सकबे? बिना भात खाए ते हा, यानी एक हफ्ता, दू हफ्ता चल रहि जबे त रहि जबे। हाँ? बिना पानी पिए चल दू दिन ले रहि जबे, चल। चल कहाथे भाई, दू दिन ले रहि जबे। फेर बिना हवा के रहि जाबे? नी रहे सका। हवा ल बंद करत हों कहिके पवन देव कथे, सब देवता मन हाथ जोड़ के खड़ा हो गे, मत बाबा, ऊंच मसला बंद नहीं हन। का बात? ते मोर लइका ल काबर मारे हो? चलो। सब देवता मन आशीर्वाद दिस तहान, ले ठीक हे रे भाई, मोर वज्र ह तोर ऊपर काम नी करे गा, अब आज ले। सब झन अपन अपन देवता मन, सब देवता मन कथे, जे चीज ह मोर ऊपर ज्यादा पावरफुल हे, ते चीज ह तोर ऊपर काम नइ करे। कोनो अस्त्र शस्त्र तोला नइ मारे सके। अरे अतुलित बल धाम, अतुलित बल के धाम होबे जा। शिव जी घलोक वरदान देतिस अपने स्वरूप तिहा। हाँ, अतुलित बल के धाम। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। समय वमय मोला नइ बता, गड़बड़ कर दिस। 2 घंटा त रथे का गा? हाँ, 1 घंटा, एक एक घंटा चलत रहिस, हमन 2 घंटा कहि डारे, 1.5 घंटा, 2.5 घंटा हो गे हमन। 12:30 से लेकर 3 बज के 5 मिनट, है ना? 3.5 घंटा हो के 7 मिनट, माने 2.5 घंटा हो के 7 मिनट, 2 घंटा 37 मिनट हो गे। ओ, कैमरा वाला देखा तो, है नी? प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। त कहाँ आयोजक, अउ इहाँ ले मोला उहाँ अउ जाना हे, तेकर बाद कइसे होही? झांकी चलत। त ओला समय ल मोला बताए रहते त ओकर हिसाब से अंधना वंधना धरे ल लागथे गा। है नी? हमें 2 घंटा टाइम करत हे, बिना खाए बइठे हन। अब कथा ह तो अब बेटा जनम ल कर डारे। कइसे करना हे? चलो एक आध दू ठिन भजन गा देथन ना। वो तो जनम ल लान डारे ना। प्रेम से बोल सीताराम भगवान की। चलो एक बार ताली बजा के भगवान के भजन, ओकर बाद कथा प्रसंग में गोता लगाबो। झूम जा, मन आनंद हो जाए। पहले ही बताना रहिस ना। 2 घंटा, 3 घंटा, कतका समय हे? 2-3 घंटा बोले रहे हो। बड़ बेर के देखा तो कइसे पीरा बत्ती नइ जलत हे। हरियर हरियर दिखथे। चलो हाथ ऊपर करके जोरदार झूम जा, मन आनंद हो जाए। गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे, ओ गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे, ओ गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे, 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 हो गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे, गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे, गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे, गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे। हाथ ऐसे टांगो नहीं हो, वही समर्पण भाव है ना। मेरा मुझ में कुछ नहीं, जो लागे सब तोर, अब तेरे तुझको सौंपता, क्या लागत है मोर। समर्पण भाव से पुकार लगाबे, वही पुकार ला सुनथे भगवान। अपन आप ला सौंप दे, मालिक महूं तोर हों। अब ओकर ऊपर सौंपे, तब मिलथे भगवान। जे अपन प्राण ला सौंपथे, तिही ल मिलथे भगवान। भक्त प्रहलाद, वह जरा चिता में बइठ के, चिता में आगी में बइठही ते बांचही, ले ते गैस सिलेंडर में बइठ के बता। आगी में बइठतिस, माता सबरी वहाँ जंगल में रहिगे, बाघ आ जातिस, भलवा आ जातिस, कहीं कर देतिस ता, लेकिन भगवान के रद्दा देखे बर नइ छोड़िस ना। आजे आही, आजी आही, सांझे आही, बिहाने आही, खोटहा करम ला मोर जगाही, मोर घर राम जरूर आही, मोर घर राम जरूर आही। आही, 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 आही। मोर घर राम जरूर आही, मोर घर राम जरूर आही। ये डहर के मन नइ बलाव गा भगवान लगा। सब झिन पुकार लगाबे तब भगवान आही ना, एके झिन चिचियाबे ते में नइ आय भगवान। काबर भगवान का बात हे? अरे विप्र धेनु सुर संत हित, लीन्ह मनुज अवतार। सबके पुकार ला सुन के भगवान आथे ना, सब झिन पुकार लगाथे। जब जब होई धर्म के हानि, बाढ़े असुर अधम अभिमानी। भगवान ला जब पुकार लगाथे सबो झिन मन हा, दीनहीन हो जाथे, अउ दीन बन के पुकार लगाथे तब भगवान के पदार्पण होथे ना। त सब पुकार लगाबे तभे भगवान हे ना। हाथ ऊपर करके जोरदार। हरे रामा हरे रामा, रामा रामा हरे हरे। हो, हरे रामा हरे रामा, रामा रामा हरे हरे। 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 हरे कृष्णा हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा हरे हरे। हरे कृष्णा हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा हरे हरे। हो, हरे रामा हरे रामा, रामा रामा हरे हरे। हरे रामा हरे रामा, रामा रामा हरे हरे। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। अपन माता अंजनी कहे लग गे, दाई, अब्बड़ भूख लागत हे, काला खा डारों। वह सूरज नारायण ला लीले बर चल दिस। सूरज नारायण ला लील दिस, पूरा दुनिया अंधियार में तोपा गे गा। अतका बलवान रहिस। सब देवता मन ला किहिस हे, पवन देव कथे, अब ते मारे हस न इंद्रदेव, मोर पवन ला मैं रोकत हों। सब झिन मन कथे, नहीं, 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 ते बस मत रोक ददा, हमन सबो झिन ला बल ला देथन। बज्र एकर ऊपर काम नहीं करे। अग्नि देवता कथे, आगी घलोक तोला नहीं झेल सके, जा। अग्नि देवता घलोक ओला वरदान दे दिस। कतको आगी रहे रही ना, तोला जरे भूंजाय नहीं। ते मोमबत्ती असन जलत रबे, दूसरा ल बार देबे कि। प्रेम से बोल शंकर भगवान जय। एकरे सेती लंकापुरी में गिस त ओकर पूछी म आगी लगा दिस। पूछी देत रहेस का हो? ओकर पूछी म आगी लगा दिस, सब पूछी म काय आगी लगाइस हे, पूरा लंका भर ह जर के भूंजा गे, करिया गे। अग्नि देवता कथे, ते भले मोमबत्ती असन जलत रबे, तोला कहीं नहीं होय। मैं आशीर्वाद देत हों, अग्नि देवता घलोक दे दिस गा आशीर्वाद। सब देवता मन आशीर्वाद दे दे रहिस। हाँ, पवन देव के डर से काबर, ते पवन ल कहूँ रोके, ये दुनिया के एक जीव नहीं बाँचे। सबो जीव हवा लेथे तब बाँचत हे। हाँ, सब झिन हवा हवे तब हवा। उही हवा हा भीतरी में जात हे, फेर निकलत हे, फेर भीतरी में जात हे, फेर निकलत हे। उही हरे सांस। हाँ, उही में गिनती बंधा गे हे। कई झिन के भीतरी में हवा गिस, वो निकलबे नहीं करिस। ओ गए। कई झिन मन हवा ल छोड़िस, वो भीतरी में जाबे नहीं करिस, वहू गए। दूनों स्थिति में जात हे। अउ जागत जागत तो कम हवा लेथन, जागत रथन त कम हवा जाथे, सूत जथन त जादा हवा जाथे। अउ तब तो नाक ह बाजत रथे, यानी घटररा, भरर, घटररा, भरर के काक सेती। सूत जबे त नाक में वो हवा जोर जोर से जाथे, जागत रबे त कम जोर जोर से जाथे, जागत रबे त धीरे धीरे लेथे सांस ला, अउ सूत जथे त अउ बड़े जोर जोर से सांस ला लेथे, तेकर सेती नाक बाजथे। अउ छोकरा मन के नाक ह झन पूछ ददा, हाय बरोड अस। कई झिन माता मन बखानथे ते, अइसे नहीं सुते सका। ओकर नाक में पोनी ल गोंद तो रे। कमा धमा के आ रबे, काम बुता करके आ रबे, सुते ल नहीं मिले दई, एकर नाक बजे के मारे। छोकरा मन के नाक बाजथे तेला। अब डोकरा मन के तो झन पूछ ददा, ओकर में ब्रेकरे नहीं हे, हाईवे रोड असन बाजत रथे, घटररा, भरर, घटररा, भरर। काबर ब्रेकरे नहीं हे? जवनहा मन के अटक अटक के जाथे। अइसे करे, जवनहा मन के अटक अटक के जाथे। कई झिन मन के उतार चढ़ाव वाला रथे। एक घांव चढ़थे, एक घांव उतरथे। अइसे वाला। अउ तुमन झन हंसो, तुंहर मन के डबल पॉइंट। हम सुने हन तेला बतात हन। हमरे मन के थोरे बात हे जी, इकरो मन के बात हे। दू किसम के, पहली नंबर के एकदम बारीक, एकदम संगीन। कइसे कथे? सिनपिटी, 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 सिनपिटी। अउ दूसरा नंबर के वो एकदम बारीक, फूली, नथली, झूल, छेदा चुटा असन नहीं हो जाथे हो। त दूसरा नंबर के वो एकदम बारीक निकलथे। पहली नंबर के उसने सिनपिटी, सिनपिटी, अउ दूसरा नंबर के से, से, सिनपिटी, से, सिनपिटी, से। अउ हमर छोकरा मन के एके ठिन ददा, हाईवे रोड बरोबर, घटररा भरर। पवन देव कहे लगे, मैं हवा ल रोक दूं, नहीं रोकना है। सबो देवता मन आशीर्वाद दे दिस, अतुलित बल के धाम होगे पवन देव के। यानी पवन देव के प्रभाव से एकर सेती ओ दिन ले ओकर एक ठिन अउ नाम पड़ गे हनुमान। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। पवन देव कथे, मोर बेटा हे, तेकर सेती एला पवन सुत कबो। पवन कुमार, ओकर एक ठिन अउ नाम। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान जय। अरे समय बीतने लगते हैं, उम्र जी बढ़ते जाते हैं, समय बीतने लगते हैं। तेरे नाम की ओढ़ो चुनरिया हो, तेरे नाम की ओढ़ो चुनरिया, मैं नाचूं बीच बाजार में। ऐसी हालत हो गई मेरी, ऐसी हालत हो गई मेरी, सांवरिया तेरे प्यार में। ओ, ऐसी हालत हो गई मेरी, सांवरिया तेरे प्यार में। तेरे नाम की ओढ़ो चुनरिया, मेरे राम घनश्याम मेरे राम। तेरे नाम की ओढ़ो चुनरिया, मैं नाचूं बीच बाजार में। ऐसी हालत हो गई मेरी, ऐसी हालत हो गई मेरी, सांवरिया तेरे प्यार में। ओ, ऐसी हालत हो गई मेरी, सांवरिया तेरे प्यार में। ऐसी हालत हो गई मेरी, सांवरिया तेरे प्यार में। ओ, ऐसी हालत हो गई मेरी, सांवरिया तेरे प्यार में। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। बोल वृंदावन बिहारी लाल की जय हो। आठे पाठे बढ़े लगे, समय बीतत जात हे। अउ समय बीतिस हे, अतका नटखट होगे, अतका नटखट होगे हनुमान, ओकर समान नटखट कोनो नहीं गा। अउ नगर भर के मन पस्ता खा गे रहा, ये कहाँ कहाँ के कर लइका हे दई। सब झन मन गोठियाय, कतका कलई हो हम रांधे रथा, सब ला खा देथे। अउ राजा हे वानर राज केसरी, ओकर कर जा कोन ह शिकायत बताय गा राजा घर के? ये दे, मंत्री के बेटा कहीं कर दिस त ओकर कोन शिकायत करे बर जाय? काबर सरकार हे, ओकरे हाथ बात हमी मन ला सजा दे दिही दादा। आजो तो उसने होत हे गाँव का। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। मैं केहो ना राजा के डर ते बबा के डर, राजा कहूँ घोषणा कर दिही। हाँ, आज के बाद घर के आगू में बेसरम ला लगाना हे त सब बेसरमेच ला लगाही। अभी गोबर ला कतका बीने चालू कर दिस, गोबर धन। रात के 2 बजथे तहन देखत रगा, हमन कई जगह ला जात रथन देखा, वो तो गौ माता मन ला ठिकाना से बइठे बर जगह नहीं मिली, वो बइठे रथे ते मन उठा देथे, "हट, हट, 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 हट।" ओला उठात। फेर एक झिन ह, वो उद्दे वो बीन के जा रथे, फेर दूसरा घर के ही वो पड़ोसी ह, ओला उठात फेर, "हे, हट, हट, हट।" त एके ठिन कतका कन दे दाई। 2 रुपया किलो हे तेकर सेती। अब मैं कथों गा, शहर के मन काय करथो, बेचे ल जाथो वो? मैं देखथों भाई, 2 बजे रात के शहर के मन ज्यादा बीनथे। गांव देहात के मन ला कोई मतलब नहीं, काबर उकर तो घर में हे, वो काला बीनही, हमर तो घर में हे, काला ये करबो दाई। वो घर के मन ह नहीं। अब इहाँ नहीं हे ते मन ह बीने बर जाथे, शहर के मन में देखथों। काबर कई जगह ला जात रथन, नहकत रथन, त देखथन, ओ धमेला ल धर के जा रही, ओ बइठे रथे, तेला उठाही, तहन चप धरही ओला, गोबर। ये डहर के मन बेचे ल कहाँ जाथे? कतका झिन हावे गोबर चोट्टी? बीने ल जाथे नहीं, ये डहर के मन कथे, नहीं जा। मैं देखे हंव, मोर कंप्यूटर में फिट हो गे। कोन कोन हरे हमने जान डार। अही ते हमला बता दूं मैं। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। तो सरकार जैसे घोषणा कर दिही ना, हाँ, तो ओकर आधार पर। अब सरकार घोषणा कर दे, घरों घर में गौ माता रखना है, त काबर नहीं रखी? त आजकल के मन गौ माता नहीं रखे, वो कुकुर ल रखथे, कुकुर ल। हाँ। काबर ओकर रहे के सुविधा बन जाथे, गौ माता ह ज्यादा जगह घेरथे, त ओकरो बर सुविधा बता दे, नान कोनो गाय घलो आ गे। त गौ माता के सेवा, हमर छत्तीसगढ़ में इतना अपमान होथे, भले हमन कहत हन गौ हमारी माता है, लेकिन ओकर इतना अपमान होथे, जगह जगह अपमान। वो गौ माता कहत होही, भगवान, मोला सब जगह जनम दे देबे, पर ये छत्तीसगढ़ में मोला जनम झन देबे। काबर? इहाँ मन मोला माता कथे, अउ माता कहिके इसने जब तक के ओला जरूरत रथे, तब तक के राखथे, अउ जे दिन में मोला उकर जरूरत रथे, उकर सहारा के जरूरत रथे, ते दिन में मोला छोड़ देथे। रद्दा रद्दा भटकत रथों, अउ रद्दा रद्दा भटकथों, कोन मन आके मोला लेग जथे, लेग जथे, अउ लेग के गौ माता ला चीरथे। अउ गौ माता ओतकी बेर निवेदन करथे, मालिक, मोला सब जगह जनम देबे, फेर छत्तीसगढ़ में मत जनम देबे, भारतवर्ष में जनम झन देबे। काबर? इहाँ कोन मोला माता कथे, अउ उसने छोटे ये छत्तीसगढ़ हो चाहे भारत देश हो, दई ददा काय हालत होथे, डोकरी डोकरा होथे, तहान ओमन ला अलगा देथे। पढ़ा लिखा डारिस, ज्ञान कर दिस, बिहाव कर दिस, दई ददा ल भुला जाथे। अब मनसे मन के ठिकाना नहीं हे त गौ माता ल कोन ह रखही गा? नहीं रखे। मनसे मन में ये हालत हे, अभी वृद्धाश्रम मन में जाके देखो, वो डोकरी डोकरा मन वृद्धाश्रम में हावे, दई ददा ल नी रखे सकत हे, त वो गौ माता ल काला रखही, ओला बोलना बेकार हे। दई ददा ल अलगा देथे, चल, चल, चल। साग बर्तन सादा थे, साग वा, साग वा खाबे नहीं हे। वो रहे रही तेला कोठना में फेंक दे। फेर वो डोकरी डोकरा ल नी दे। अउ उसने बेटा बहू मन नवरात्रि लगाथे, तहन चिकमिकी बांध के वहाँ डोंगरगढ़ जा। चलो बुलावा आया है, माता ने बुलाया। उधार झपाबे उड़न खटोला। ओकरे सेती तो सब घटना घटत हे। काय सेती? वो देवी देवता मन घलो कथे, अरे, तोर बर देवी देवता के रूप में माता पिता ल भेज देंव, ते ओकर सेवा नहीं करे सकत हस, त उहाँ रहि काय करबे? ते कल इधर आ। बस पलट जात हे। काबर? उसने बेटा बहू मन के सेती ना। जियत ले साग बर्तन साग आरथे, अउ मर जाथे, तहन ओकर बर वहाँ बरा बनाथे, बरा। पितर पाख में एक सुकुरदुम हो जात। जियत ले साग बर्तन साग आरिस, मर गे तहन बरा बना। वो पाथे धुन नहीं पाथे, तेला काला जान। अइसे तो दुनिया हे, त गौ माता ल कोन पूछे? गौ माता में 33 करोड़ देवी देवता विराजमान हे ना, त गौ माता के घलोक अपमान होथे ना। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। तो भगवान कथा, हनुमान जी के जन्म के कथा आप मन के बीच में रखत रहेन। एक सुंदर से भजन के पश्चात सादर वाणी विनिमय करबो अउ सादर विदाई हेतु सादर आमंत्रित करबो। एक सुंदर से भजन हनुमान जी के। हो जिसने लिया तेरा आसरा, उसके संकट को हर डाला रे। सब लोग बोलना है, जय जय श्री राम। जय जय श्री राम। हो जिसने लिया तेरा आसरा, जिसने लिया तेरा आसरा, उसके संकट को हर डाला रे। हो अंजनी के लाला रे, भक्तों के रखवाला रे। ओ अंजनी के लाला रे, भक्तों के रखवाला रे। जिसने लिया तेरा आसरा, जिसने लिया तेरा आसरा, उसके संकट को हर डाला रे। जय जय श्री राम। जय जय श्री राम। अंजनी के लाला रे, भक्तों के रखवाला। ओ अंजनी के लाला रे, भक्तों के रखवाला रे। संकट मोचन नाम तुम्हारा शंकर के अवतार। संकट मोचन नाम तुम्हारा शंकर के अवतार। दुष्टों का दिन भय से कांपे सुन तेरी ललकार। दुष्टों का दिन भय से कांपे सुन तेरी ललकार। हे दयालु, हे कृपालु, हे दयालु, पहिली जमाना में रहय गांव-गांव में तरिया अउ गांव-गांव में रहय कुआं। गांव-गांव में रहय तरिया अउ गांव-गांव में रहय कुआं। अउ जे भगवान राम के नाम में हाथ ला नइ उठाही, ओकर मुंह मुड़ी में होही कस के। देख लो, हाथ ऊपर करके जोरदार, जय जय श्री राम। जय जय श्री राम। अंजनी के लाल रे, भक्तों के रखवाला, ओ, अंजनी के लाल रे, भक्तों के रखवाला। किसने लिया तेरा आसरा, किसने लिया तेरा आसरा, उसके संकट को हर डाला रे। अंजनी के लाल रे, भक्तों के रखवाला रे। अंजनी के लाल रे, भक्तों के रखवाला रे। सिया राम के सेवक बन कर किए हैं गुणगान। राम समुद्र लंका उजारि लाए सिया परधान। सिया राम के सेवक बन कर किए हैं गुणगान। राम समुद्र लंका उजारि लाए सिया परधान। संजीवनी तुम लाए, संजीवनी तुम लाए, गया रावण तुमसे हार। बोलो जय जय श्री राम। जय जय श्री राम। अंजनी के लाल रे, भक्तों के रखवाला, ओ, अंजनी के लाल रे, भक्तों के रखवाला, ओ, अंजनी के लाल रे, भक्तों के रखवाला रे, अंजनी के लाल रे, भक्तों के रखवाला रे। प्रेम से बोल सीताराम भगवान की, जय हो। दुर्गा मैया की, जय हो। ग्राम देवी देवताओं की, जय हो। यज्ञ नारायण भगवान की, जय हो। रावाभाठा पावन ग्राम की, जय हो। अपन अपन दाई ददा की, जय हो। अपन अपन भुलाना नहीं हे। छट्ठी वट्ठी होही त बलाहू, छट्ठी वट्ठी होही त वो। हाँ, बलाहू नहीं बलाहू, बखानहू में बता देते। आज धन्य मैं धन्य अतीत, यद्यपि सब विधिहीन, निज जन जानि राम मोहि, संत समागम दीन। आओ, कथा या वाणी से कोई भी त्रुटि होय होही, वो त्रुटि ला अपन बेटा, अपन भाई समझ के क्षमा करे के प्रयास करहू। वही भाव के साथ में जय जय श्री राम, जय जय गुरुदेव, राधे राधे। ना फूलों की कमी है, ना फूलों की कमी है, ना माली की कमी है, कमी है तो बस केवल आपकी ताली की कमी है, ताली की कमी है, ताली की कमी है। मैं तो ऐसे संत जो आप देख भी रहे थे, सुन भी रहे थे, ये थी सुंदर मनोरम प्रस्तुति। इसके पहले मैं निवेदन करूं, आयोजक श्री बाल समाज मानस परिवार तैयार रहेंगे कथा को विराम देने के लिए, मंच में बैठेंगे। इनके पहले हमारे साहू समाज रावाभाठा के द्वारा रिटायरमेंट कर्मचारियों का सम्मान का भी यह कार्यक्रम है। इसके बाद कथा का विराम आयोजक परिवार के द्वारा, उसके बाद बहुत ही सुंदर सुआ गीत और झांकी का आनंद कुछ देर बाद इस मंच पर लेंगे। इसके बाद रात संध्या बेला में फिर फाग झांकी का आनंद लेंगे। तो लीजिए, अभी आप जो देख भी रहे थे, सुन भी रहे थे, वो मंडली है जय गुरुदेव संकीर्तन एवं मानस परिवार, ग्राम फिंगेश्वर। इसके लिए तो मैं बस यही कहूंगा, जरूर आपको किसी ने, और किसी ने क्या, हमारे राजू भाई ने, क्योंकि इस कार्यक्रम के आयोजक है, वो है स्वर्गीय कलीराम साहू पिता श्री की स्मृति में श्री राजू साहू जी, जोरदार इसके सम्मान में ताली बजाएंगे। तो इसलिए मैं ये बात जरूर कहूंगा कि जरूर आपको राजू भाई ने दिल से पुकारा है। जरूर राजू भाई ने आपको दिल से पुकारा होगा और आयोजक श्री बाल समाज मानस परिवार ने आपको निहारा होगा और समस्त श्रोतागण ने आपके सुंदर ये प्रस्तुति को देखा और सुना होगा। मायूस जरूर होंगे उस दिन सितारे भी, मायूस उस दिन जरूर हुए होंगे ये सितारे भी, जब भगवान ने इस जमीं पर आपको उतारा होगा, आपको इस जमीं पे उतारा होगा। प्यारा सा सुंदर आपका संगीत, प्यारा सा आपका सुंदर संगीत, जाने क्या साज सजाए हो। प्यारा सा आपका संगीत, जाने क्या साज सजाए हो। संतो, आपके आवाज में तो साक्षात माँ सरस्वती की देन है। ये है, कोन जनी कोन कांदा कुसा ला खा के वो बनाए हैं, कोन जनी वो का कांदा कुसा ला खा के बनाए हैं। आज मैं तो यही कहूंगा, यह धरती एक पावन नगरी, यह धरती एक पावन नगरी, इसे ना भूल जाना आप। राम नाम की निर्मल धारा सदा यूं ही बरसाना आप। हम तो ठहरे एक प्यासे पंछी, हम तो ठहरे एक प्यासे पंछी, प्यासे की प्यास बुझाना आप। अब विदाई देने के है समय संतो, पर यही निवेदन करते हैं, अगले बरस फिर आना आप, अगले बरस फिर आना आप। लीजिए, यह सम्मान की राशि तो बहुत सारे हैं, बोलते बोलते बहुत समय लगेंगे और बोलेंगे भी, क्योंकि इनके पहले मैं निवेदन करूंगा, भाई श्री राजू साहू और आपकी श्रीमती नीरा साहू एवं सब परिवार इस धर्म मंच पर आएंगे, जिनके कर कमलों के माध्यम से, जिनके दान के राशि से हम ऐसे महान संत को इस मंच पर प्राप्त किए हैं, देखे भी हैं, सुने भी हैं। तो निवेदन करेंगे, पूरा दाम्पत्य परिवार, बेटी लोग भी आ जाए, माँ आई है तो वो भी आ जाए, सब परिवार आकर अपने द्वारा लाई हुई यह संतों का आप अपने ही कर कमलों से ससम्मान करेंगे। इसके बाद मैं पहले निवेदन कर देता हूं कि हमारे रिटायरमेंट जो कर्मचारी यहाँ नहीं पहुंचे होंगे, जिनका सम्मान होना है, परम आदरणीय श्री लाला राम पाल, जिनके पिता स्वर्गीय गुलाबी राम पाल, श्री कथा राम साहू, पिता स्वर्गीय भूखो राम साहू, शिक्षा विभाग से हैं, और श्री लाला राम पाल रेलवे विभाग में थे, श्री कथा राम साहू शिक्षक विभाग पर थे। फिर श्री चंदूलाल साहू जी, पिता श्री स्वर्गीय श्री दुकालू राम साहू जी, आप वरिष्ठ अधीक्षक जल संसाधन। एक पेड़ भी देना है ना। और इसके बाद है परम श्रद्धेय श्री रिखी राम साहू, पिता श्री स्वर्गीय श्री आसाराम साहू, जेल पुलिस विभाग में थे आप। श्री धनी राम साहू, पिता स्वर्गीय श्री कार्तिक राम साहू, आप पशु चिकित्सक विभाग में थे। और श्री मोहनलाल साहू जी, रेलवे विभाग में थे आप, फुलवारी चौक से। श्री हरीश कुमार साहू जी, श्री बरातूराम साहू जी, आप रेलवे विभाग में थे। निवेदन करता हूं, अगर इसमें से हमारे बीच तो हमारे ये स्वागत जिनकी करनी है, कुछ अगर नहीं आए होंगे तो उनसे मैं निवेदन करता हूं, अभी भी समय है, इस पंडाल पर आने की कष्ट करेंगे। और आयोजक श्री बाल समाज मानस परिवार के जितने भी सदस्य हैं, उनसे भी निवेदन है कि इस पंडाल के बीच में, मंच के बीच में यहाँ समक्ष आने की अति शीघ्र कृपा करेंगे। और आपके सम्मान में बहुत सारी राशि हमें प्राप्त हुआ है, जिनका वाचन करने में तो कम से कम 2-3 घंटा लग जाएगा, लेकिन कुछ नाम अभी वाचन कर देता हूं, फिर मैं और बाकी तैयारी होते तक। स्वर्गीय झड़ी राम साहू खोटेनिया, आपकी ओर से 101 रुपया, गुप्ता दान 11 रुपया, भीष्म गौरव तेजस की ओर से 51 रुपया, गुप्ता दान 20 रुपया, चारू साहू फुलवारी चौक 10 रुपया, मिनीता पाल 10 रुपया, खेमराज पाल 10 रुपया, गुप्ता दान 11 रुपया, फेकन बाई 10 रुपया, गौरव यादव 10 रुपया, रितिका रोशनी साहू 20 रुपया, पूर्वी साहू 10 रुपया, अभय साहू 20 रुपया, नवीन कवि 20 रुपया, कुलान साहू 10 रुपया, गुप्ता दान 20 रुपया, डुगेश्वर साहू 11 रुपया, कुलेश्वर साहू 11 रुपया, लकेश्वरी साहू 35 रुपया, कुणाल रजक 20 रुपया, लीलाधर साहू 10 रुपया, गुप्ता दान 10 रुपया, भुवनेश्वर साहू 10 रुपया, गोकर्ण साहू 20 रुपया, हुमन देवांगन 20 रुपया, मिथिलेश साहू 10 रुपया, ढालेंद्र साहू 50 रुपया, गोंदवारा रायपुर से हैं आप, समीर लवनिया ठाकुर 50 रुपया, भूमिका साहू 10 रुपया, नवीन निर्मलकर 20 रुपया। टुकुर टुकुर देखत हव, काबर बइठे खाली, स्वागत होत हे दीदी भैया हो तो जोरदार बजाओ ताली। बोलिए सियावर रामचंद्र की जय। नवीन निर्मलकर 20 रुपया, स्वर्गीय फुटेनिया बाई की ओर स्कूल चौक की ओर से 50 रुपया। कोहिनूर 20 रुपया, रुमेश 20 रुपया, गुप्त दान 20 रुपया, गुंजन सिंह 10 रुपया, गुप्त दान 20 रुपया, मयंक साहू 10 रुपया, उत्तम सागर साहू 50 रुपया, सोम साहू 10 रुपया, मोहन निषाद 20 रुपया, गंगा बाई निषाद स्कूल चौक से 20 रुपया। सहदेव राम साहू 10 रुपया, रमेश साहू 20 रुपया, आशिका सिंह 20 रुपया, हरिओम 10 रुपया, रवि विश्वकर्मा 10 रुपया, नमन साहू 10 रुपया, जानवी 25 रुपया, गुप्ता दान 20 रुपया। उर्मिला 20 रुपया, यश मुन्ना, यश गुंजा 50 रुपया, गुप्त दान 20 रुपया, बलराम यादव 20 रुपया, गुप्त दान फुलवारी चौक से 10 रुपया, गुप्त दान 20 रुपया, गुप्त दान 10 रुपया, भोजाबाई साहू 11 रुपया, गुप्त दान 10 रुपया, हिमांशु यादव, युवांश यादव, कौशल यादव स्कूल चौक से 50 रुपया, गिवन 21 रुपया, गौरी निखिल ऋतिक 21 रुपया, मेयांश 20 रुपया, यांश रुपया, गुप्त दान 10 रुपया, धनेशिया 20 रुपया, मनुलाल अगरोती 51 रुपया, गुप्त दान 20 रुपया, गुप्त दान 20 रुपया, गुप्त दान 10 रुपया, गुप्त दान 25 रुपया, ओम क्रश 50 रुपया। राम कुमार 20 रुपया, दिव्यांश यादव 20 रुपया, ओम प्रकाश 20 रुपया, प्रियांश वर्मा 21 रुपया, लोकेश्वरी साहू 20 रुपया, पूर्वी वर्मा 10 रुपया, शिव चौक से उर्वशी वर्मा, आदिति वर्मा 20 रुपया। दिव्यांश बिम्बोरिस 20 रुपया, योगिता, योगांशा, हंसिका, मीनाक्षी, तनिष्का, नायडू, त्रिवेणी साहू परिवार को से 50 रुपया, विनीता साहू मुंगेली की 10 रुपया, गुप्त दान 11 रुपया, संगीता साहू 21 रुपया, विनय 20 रुपया, काजल 20 रुपया, गुप्त दान 20 रुपया, रिखी 5 रुपया, पायल विश्वकर्मा, दिव्या विश्वकर्मा, सूरज 30 रुपया, योगेश वर्मा रावभाटा से 11 रुपया, मेघा नीतीश खुशी 20 रुपया, दुर्गेश साहू नुमेश 20 रुपया, गुप्त दान 20 रुपया। शांति साहू 10 रुपया, हर्ष नेताम 10 रुपया, नेश निशांत 20 रुपया, कुमकुम साहू 10 रुपया, गुप्त दान 20 रुपया, दीपांशु साहू 10 रुपया, गौरी विपना 51 रुपया, जानवी चौहान 20 रुपया, गुप्त दान 10 रुपया, प्रज्वल देवांगन 20 रुपया। ये लइका काकर हरे, पहले पहचान लो, लइका गंवा गे, बहुत रोवत हे, दू तीन बार हो गे। एकर मम्मी तुम्हरे घर के का? यहाँ, ये दे, मम्मी हे सामने। लीजिए, संतों का विदाई करेंगे। दुआ मिले बड़ों से, साथ मिले अपनों से, खुशियां मिले जग से, रहमत मिले राम से, प्यार मिले सबसे, यही दुआ है प्रभु राम से। सब खुश रहे आपसे और आप खुश रहे सबसे, इसी भाव के साथ बस यही कहूंगा, जिस आदर भाव से की हमने पहुनाई, जिस आदर भाव से की हमने पहुनाई, उसी आदर और भाव के साथ सादर इस धर्म मंच से है विदाई, सादर इस धर्म मंच से है विदाई। चल रहा है यह सिलसिला, चल रहा सिलसिला, नहीं खत्म बात होगी। कृपा करी रघुराई तो ऐसे धर्म मंच में पुनः फिर मुलाकात होगी, फिर पुनः मुलाकात होगी। क्योंकि मैंने बहुत से इंसान देखे हैं, मैंने बहुत से इंसान देखे जिसके बदन में लिबास नहीं होते, मैंने बहुत से ऐसे लिबास देखे जिसके अंदर इंसान नहीं होते। कोई हालत में नहीं समझता है, कोई जज्बात को नहीं समझता है, ये तो बस अपनी अपनी समझ की बात है। कोई कोरा कागज पढ़ लेता है तो कोई पूरा किताब को ही नहीं समझ पाता है, कोई किताब को ही नहीं समझ पाता है। बोलिए सियावर रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय। लीजिए, राम भक्ति में सब ला खोना हे, राम भक्ति में सब ला खोना हे। अउ मैं निवेदन करत हंव, नाम ला हमर मन के काबर नहीं बताइस, ऐसे कहिके नाराज नहीं होना है। काबर लिस्ट रखे हों। अब आओ, जे अतिथि मन हमर बीच, जेन पहुना मन हमर बीच आए हे, ये अतिथि मन ला ये धर्म मंच में सादर से सम्मान आमंत्रण करौं। हमर साहू समाज धरसीवा तहसील क्षेत्र साहू संघ के उपाध्यक्ष परम आदरणीय श्री बंसी राम साहू ग्राम चिखली से चल करके आए हैं। निवेदन करूंगा कि मंच के ऊपर अतिथि के लिए आसन लगाए, उसमें आने की कृपा करेंगे। साथ ही साथ श्री शंकर लाल साहू जी, धरसीवा तहसील साहू संघ के कोषाध्यक्ष हैं निमोरा से, आपसे भी निवेदन करूंगा, परम आदरणीय श्री पिताजी श्री भगत राम साहू जी, संरक्षक हमारे साहू समाज रामाभाठा का, और अध्यक्ष भाई श्री तिलक राम साहू जी, आपसे निवेदन करूंगा, निवेदन करूंगा श्री सालिक राम साहू जी से, निवेदन करूंगा श्री सुखचैन साहू जी से, आप इस धर्म मंच पर आने के कष्ट करेंगे। और परम आदरणीय श्री सुकुल चाचा, सुकुल साहू जी चाचा श्री स्कूल चौक से अतिथि मंच पर आने की कष्ट करेंगे। और श्री हीरालाल साहू जी सोंडरा से आए हुए हैं, आपसे भी निवेदन है अतिथि मंच पर आने की कष्ट करेंगे। श्री हीरालाल साहू जी ग्राम सोंडरा से। कुछ क्षण के बाद फिर झांकी भी होना है। निवेदन है थोड़ा देर आप मन से कि कम से कम स्वागत सम्मान के होत तक यथावत स्थान बनाए रखो। श्री सुकुल राम साहू जी स्कूल चौक से अतिथि मंच पर आने की कष्ट करेंगे। लीजिए, हमारे बीच अतिथि विराजमान हो चुके हैं। क्रमशः मैं निवेदन करूंगा, श्री राम कुमार साहू जी, साहू समाज परिक्षेत्र के अध्यक्ष, और श्री काशी राम साहू जी, हमारे साहू समाज रामाभाठा के उपाध्यक्ष, आपसे निवेदन करूंगा कि हमारे बीच आए हुए अतिथि का अबीर गुलाल चंदन बंदन से स्वागत करेंगे। साथ ही साथ स्वागत के लिए मैं निवेदन करूंगा श्री दिनेश कुमार साहू जी, अब साथ में जाएंगे। अतिथियों का स्वागत हमारे साहू समाज के परिक्षेत्र के अध्यक्ष भाई राम कुमार काशी, आप लोग और हमारे साहू समाज के सचिव भाई विनोद साहू जी, आप सभी से निवेदन है, क्रमबद्ध हमारे अतिथियों का अबीर गुलाल चंदन बंदन से ससम्मान करेंगे। श्री राम कुमार साहू जी से निवेदन करूंगा कि परम आदरणीय श्री बंसी राम साहू धरसीवा तहसील संघ का स्वागत अबीर गुलाल चंदन बंदन के साथ शाल भेंट करेंगे। और श्री काशी राम साहू जी से भी निवेदन करूंगा। हमारे बीच आए हुए श्री शंकर लाल साहू, धरसीवा परिक्षेत्र साहू संघ कोषाध्यक्ष का स्वागत श्री काशी राम साहू, उपाध्यक्ष साहू समाज रामाभाठा के कर कमलों के द्वारा, और भी हमारे बीच आए हुए अतिथि का सम्मान। स्वागत की है यह बेला, स्वागत की है बेला, स्वागत की बेला में है अभिनंदन संतों का। स्वागत की बेला है, स्वागत की बेला में हार्दिक है अभिनंदन संतों का। शत शत है अभिनंदन इस धन्य धरा धाम मंच पर, इस धन्य धरा धाम मंच पर। इसके बाद बहुत ही सुंदर जो हमारे नगर रावांभाठा के जो रिटायरमेंट कर्मचारी अधिकारी थे, इनका भी सम्मान इस धर्म मंच पर साहू समाज रावांभाठा के द्वारा किया जाना है। तत्पश्चात आयोजक श्री बाल समाज मानस परिवार मंचस्थ होंगे। जोरदार ताली के साथ स्वागत करें, सम्मान करें। आप सभी श्रोताओं से निवेदन। अब चलिए, वह घड़ी अभी इस समय आ चुका है, जिनका हम साहू समाज की ओर से इस धर्म मंच पर स्वागत करने जा रहे हैं। निवेदन करूंगा श्री लालाराम पाल जी, जो रेलवे विभाग में सेवा देते देते अपने जीवन को व्यतीत किए हैं, ऐसे महान हस्ती और हमारे नगर के बुजुर्ग हैं। जोरदार इसके सम्मान में एक बार ताली बजाएं। इनका सम्मान श्री बंसी राम साहू जी, धरसीवा तहसील संघ, साहू संघ के उपाध्यक्ष के कर कमलों के माध्यम से अतिथि का, हमारे बीच आए हुए अतिथि के कर कमलों के द्वारा श्री लालाराम पाल का ससम्मान साहू समाज की ओर से संपन्न किया जा रहा है। साथ ही साथ मैं निवेदन करूंगा श्री रामकिशन साहू जी से, हमारे बाल समाज मानस परिवार की ओर से एक मोनो भेंट करेंगे। बाल समाज मानस परिवार की ओर से श्री लालाराम पाल जी को। आयोजक परिवार सभी यहाँ रहेंगे। इसके बाद निवेदन करूंगा श्री कथाराम साहू जी। श्री कथाराम साहू जी, आदर्श पारा ठाकुरदेव चौक से। श्री चंदूलाल साहू जी, चाचा श्री, जो आप वरिष्ठ अधीक्षक जल संसाधन विभाग में आप सेवा दिए और सेवा देते देते रिटायर हुए हैं, इनका ससम्मान करने के लिए मैं निवेदन करूंगा श्री शंकर लाल साहू, धरसीवा तहसील संघ के कोषाध्यक्ष परम आदरणीय श्री शंकर लाल साहू जी, आप अपने कर कमलों से और हमारे बाल समाज मानस परिवार की ओर से बाल समाज की मोनो श्री दिलीप साहू जी, कोषाध्यक्ष बाल समाज मानस परिवार एवं तबला वादक से कि हमारे बाल समाज मानस परिवार का मोनो परम श्रद्धेय श्री चंदूलाल साहू जी का सम्मान करते हुए भेंट करेंगे। लीजिए, इसके बाद निवेदन करूंगा श्री रिखी राम साहू जी, जेल पुलिस विभाग में आप अपना सेवा देते देते रिटायर हुए हैं, इनका ससम्मान, जिनके लिए मैं निवेदन करूंगा श्री भगत राम साहू पिताजी, संरक्षक हैं हमारी साहू समाज रावांभाठा के, और साथ ही साथ जोरदार ताली बजाएं। हमारे मामा श्री रिखी राम साहू के यहाँ के मामी भी आ रही हैं, आप दोनों साथ में इनका बिल्कुल सम्मान करेंगे। और बाल समाज मानस परिवार की मोनो की यह प्रेम भेंट करने के लिए निवेदन करूंगा श्री गुणीराम साहू जी, बेंजो वादक, बाल समाज मानस परिवार, आप अपने कर कमलों से श्री रिखी राम साहू को यह सम्मान मानस परिवार की ओर से भेंट करेंगे। बोलिए कर्मा माता की जय। आगे की कड़ी में मैं निवेदन करूंगा श्री धनीराम साहू जी, जो पशु चिकित्सक विभाग में अपना सेवा देते देते रिटायर हुए हैं, इनके स्वागत के लिए श्री राम कुमार साहू जी से निवेदन करूंगा, साहू समाज की ओर से यह सम्मान आप प्रदान करेंगे और हमारे बाल समाज मानस परिवार की ओर से मेमेंटो भेंट करेंगे श्री हरिशंकर साहू जी, उपाध्यक्ष बाल समाज मानस परिवार। आपसे निवेदन करते हैं कि इस धर्म मंच पर आएं और हमारे बाल समाज मानस परिवार की यह मोनो परम श्रद्धेय श्री धनीराम साहू जी को आप अपने कर कमलों से ससम्मान करेंगे। श्री हरिशंकर साहू। इसके बाद मैं निवेदन करूंगा श्री मोहनलाल साहू जी, रेलवे विभाग में अपनी सेवा देते देते रिटायर हुए हैं, जिनका सम्मान श्री सालिक राम साहू मंडल के कर कमलों के द्वारा श्री मोहनलाल साहू जी का ससम्मान करेंगे। श्री सालिक राम साहू, आप अपने कर कमलों के द्वारा यह ससम्मान श्री किशन विश्वकर्मा जहां कहीं भी हो, इस मंच पर आने की कष्ट करेंगे। और बाल समाज मानस परिवार की ओर से यह मोनो भेंट करने के लिए मैं निवेदन करूंगा श्री कुंदन साहू जी, श्री मोहन साहू जी को बाल समाज मानस परिवार का यह मोनो ससम्मान भेंट करेंगे। निवेदन करूंगा श्री हरीश कुमार साहू जी, जिनकी सम्मान श्री सुखचैन साहू एवं सुकुल साहू, आप अपने कर कमलों से ससम्मान भेंट करेंगे और बाल समाज मानस परिवार की यह मोनो श्री भूपत लाल साहू जी नालवादक से निवेदन करूंगा कि चाचा श्री हरीश कुमार साहू का बाल समाज मानस परिवार का मोनो भेंट करेंगे। लीजिए, हमारे बीच बुजुर्ग बैठे हैं। मैं हमारे बाल समाज मानस परिवार के ऐसे सदस्य हैं जो पंच दिवसीय मानस गान कार्यक्रम में बहुत ही सुंदर सहयोग प्रदान हर भाग में अपने अपने ओर से किए हैं। तो सबसे पहली व्यवस्था होती है भोजनालय की, भंडारा की। ऐसे महान हस्ती जो हमें प्रतिवर्ष सहयोग देते हैं भंडार गृह में, श्री अशोक निषाद जी, श्री दिलीप साहू जी और श्री किशनलाल साहू जी, तीनों की स्वागत हमारे बीच आए हुए अतिथियों के कर कमलों से यह सम्मान, अबीर गुलाल चंदन बंदन और सुंदर अबीर गुलाल चंदन बंदन के साथ साथ सम्मान करेंगे। श्री अशोक निषाद जी का ससम्मान करेंगे चाचा श्री सुकुल राम साहू जी। दिलीप साहू जी, जल्दी जल्दी मंच में आते जाइए। चल, चल। एक जना चला सब। दिलीप साहू के सम्मान के लिए मैं निवेदन करूंगा, श्री तिलक राम साहू जी, हमारे बाल समाज मानस परिवार के जो कोषाध्यक्ष श्री दिलीप साहू का सुंदर श्रीफल से सम्मान करेंगे अबीर गुलाल चंदन बंदन के साथ। और जो भी दान की राशि अगर नहीं दी होंगी, उनसे निवेदन है, अभी भी काउंटर चालू है, अपनी दान की राशि देकर रसीद प्राप्त कर सकते हैं। लीजिए, इसके बाद मैं निवेदन करूंगा श्री हरिशंकर साहू और हरिकिशन साहू, हीरावन साहू, आप तीनों इस धर्म मंच पर लगातार बिल्कुल 5 दिन तक के सहयोग प्रदान कर रहे हैं। आप तीनों से निवेदन करता हूं, इस धर्म मंच पर आए, हमारे बीच आए हुए अतिथियों से ससम्मान प्राप्त करेंगे। निवेदन करूंगा, हमारे श्री बंसीलाल साहू जी अपने कर कमलों से हमारे इन सदस्यों का सम्मान करेंगे। श्री कुंदन साहू, माइक ऑपरेटर, साथ ही साथ हमारे बाल समाज मानस परिवार के तबला वादक भी हैं। इनके सम्मान के लिए मैं निवेदन करूंगा, श्री शंकर लाल साहू निमोरा से आए हुए। निवेदन करूंगा, श्री गुणीराम साहू जी धर्म मंच पर आएं, हमारे बीच अतिथियों के समक्ष सुंदर सम्मान प्राप्त करेंगे। श्री सुखचैन साहू के कर कमलों के द्वारा आपका सम्मान करना है। श्री गुणीराम साहू जी, जो कि 5 दिन तक के अपना यह सेवा प्रदान यहाँ बहुत सुंदर ढंग से निभाए हैं। साथ ही साथ श्री भूपत साहू, लोकेश निषाद इस धर्म मंच पर आए। निवेदन करूंगा, श्री राम कुमार साहू अपने कर कमलों से सम्मान करेंगे। और पंच दिवसीय मानस गान कार्यक्रम में बिल्कुल लगातार डटे रहे। आप लोग की दान की राशि एकत्रित करने के लिए श्री युवराज राजा साहू इस धर्म मंच पर आए और श्री ईसू साहू, आप दोनों इस धर्म मंच पर अति शीघ्र पहुंचे। श्री राम किशन साहू जी, आपसे भी निवेदन है। और हमारे बाल समाज मानस परिवार के गायक आप इस धर्म मंच पर पहुंचे। श्री काशीराम साहू से निवेदन करूंगा, हमारे इन साथियों का सम्मान अपने कर कमलों से करेंगे। भुवन साहू जी का। श्री रामकिशन साहू जी, आप इस धर्म मंच पर आएंगे। निवेदन करूंगा श्री सालिक राम साहू मंडल जी से, रामकिशन साहू जी का सम्मान अपने कर कमलों से करेंगे। कुमारी नेहा छोटी, कुमारी नेहा यादव छोटी, जो हमारे राम मंदिर में नित्य सुंदर पूजा में बिल्कुल रोज प्रतिदिन आती है। जोरदार ऐसे बालिका के लिए एक बार सम्मान में ताली बजाएं। इनका भी सम्मान हमारे अतिथियों के बीच करना है। और श्री मनहरन लाल साहू जी निस्वार्थ भाव से ये भी नित्य प्रतिदिन राम मंदिर की पूजा करते हैं। और कुमारी नेहा छोटी यादव अति शीघ्र आएं। निवेदन करूंगा श्री भगत राम साहू जी, संरक्षक साहू समाज, बेटी का ससम्मान आप अपने कर कमलों से करेंगे। श्री चंदूलाल साहू जी, मनहरन लाल साहू जी का ससम्मान अपने कर कमलों से करेंगे। राम जी का। और कैमरामैन त्रिलोक वीडियो अति शीघ्र इस धर्म मंच पर आए, आपको भी सम्मान करना है। श्री राम जी साहू जी और श्री रोहित विश्वकर्मा जी, आपसे भी निवेदन, इस धर्म मंच पर आए, अतिथियों के माध्यम से सम्मान। और माइक ऑपरेटर दीपेश साहू जी, आपको भी इस धर्म मंच पर आना है। अतिथियों के द्वारा आपका सम्मान इस धर्म मंच पर होना है। चलो, स्वागत के कड़ी में सब झन के स्वागत करइया, हमर ये मंच ला सजाए बर हम सब ला प्रेरणा देवइया हमर अध्यक्ष, बाल समाज मानस परिवार के अध्यक्ष, व्याख्याकार द्वारका साहू जी, आपके स्वागत के लिए मैं समस्त मंडली के पदाधिकारी मन से निवेदन है कि सब्बो के सब्बो मिल करके हमर अध्यक्ष और व्याख्याकार श्री द्वारका प्रसाद साहू जी के चंदन वंदन के साथ हार्दिक स्वागत करेंगे। हेलो, श्री सुरेश साहू बिजली मिस्त्री, जो लगातार 3 दिन डोंगहार बनकर डोंगा को खेते रहे, समस्त अतिथि मानस मंडलियों को इस धर्म मंच पर लाते गए। निवेदन करूंगा इस धर्म मंच पर आने के लिए, आपका भी सम्मान इस धर्म मंच से होना है। रुकना, रुकना, देखो ना, ये चलिए, स्वागत की कड़ी में हमर बाल समाज मानस परिवार के अध्यक्ष और व्याख्याकार द्वारिका साहू जी के स्वागत के लिए समस्त साहू समाज के जितने भी पदाधिकारी मन जो मंच में मंचासन हे, निवेदन चाहत हूं कि आप मन चंदन वंदन के साथ हमर अध्यक्ष व्याख्याकार द्वारिका साहू जी के सम्मान करूं। हेलो, सुरेश साहू, बिजली मिस्त्री, आपसे भी निवेदन है, मंच की ओर धीरे धीरे आहू। सुरेश साहू, बिजली मिस्त्री, जो लगातार 3 दिनों तक केवट के भूमिका निभाए हे। आपसे भी निवेदन हे। अउ निवेदन हे, जतेक झन जो लइका मन रहिस आज हमर मन पास, जो लगातार 4 दिन तक ये दान के राशि प्रत्येक मंडली के हमर मन तक पहुंचाय के कोशिश करे, ओकर मन के भी स्वागत हे। निवेदन हे सबो लड़की मन का, बालिका मन, आ जाओ बेटा, तुम आ जाओ। युवराज साहू, लिफाफा लेके आओ, लिफाफा। हेलो, लीजिए, बहुत बहुत धन्यवाद ज्ञापित करते हैं ज्ञान प्रकाश विद्या मंदिर हाई स्कूल के प्राचार्य लोग को, जो कि अपनी स्कूल के बच्चे को बहुत ही सुंदर दान की राशि इकट्ठा करने के लिए पूरा दोपहर से लेके रात तक जो मेहनत कर करके अतिथि मानस मंडली के लिए पैसा इकट्ठा करता था, ऐसे बालक के सम्मान स्वागत हमारे साहू समाज के पदाधिकारी एवं सदस्यों के द्वारा किया जाना है। क्रमशः सभी से निवेदन करेंगे, एक एक करके श्री सुकुल साहू जी, सुखचैन साहू जी, आए हुए पदाधिकारी, एक एक बच्ची को सभी जने, श्री तिलक राम साहू जी, भगत राम साहू जी, श्री सालिक राम साहू जी, श्री शंकर साहू जी, बंसी राम साहू जी, आप सभी से आए हुए अतिथि श्री हीरालाल साहू जी सोंड्रा से आए हुए हैं। जोरदार एक बार ताली के साथ सम्मान करें। बच्चों लोग के ससम्मान स्वागत इस धर्म मंच पर हो रहा है। श्री सुरेश साहू जी का स्वागत सम्मान हमारे अतिथियों के द्वारा उनके कर कमल से किए जाना है। चलो, झांकी वाले भी हमारे नगर में पहुंच चुके हैं। बस स्थानीय मानस मंडली कुछ देर तक बैठकर कथा को, अंतिम पंच दिवसीय मानस गान का, रामायण जी की मंगल आरती एवं विसर्जन का यह कार्यक्रम, इसके बाद इस धर्म मंच पर आप सब झांकी का आनंद लेंगे। खाना खाइए। हाँ, हमारे बाल कलाकार डुग्गू, डुग्गू जय, इनका भी स्वागत, इनके स्वागत के लिए निवेदन करूंगा। अतिथि लोग थोड़ा रुक जाएंगे, जो ऊपर में है, डुग्गू का स्वागत। दे दे, दे। नारियल दे ना। या होती थे, मंगवा ले, दौड़ के, दौड़ के जाना, दौड़ के जाना। रुक जा, नारियल लाओ, रुक जा। ये दे थे, ये दे थे, ये ले। ये दे। लीजिए, अब निवेदन करूंगा हमारे बाल समाज मानस परिवार के आयोजक के समिति के जितने भी संगीत पक्ष के कलाकार हैं, अति शीघ्र इस धर्म मंच पर वाद्य यंत्र सहित तैयार होकर बैठने की कष्ट करें। और दरबार वालों से निवेदन है, रामायण जी की आरती भी तैयार करके रखेंगे, रामायण जी की मंगल आरती करनी है। बहुत बहुत धन्यवाद हमारे साहू समाज के जितने भी पदाधिकारी रहे, बहुत ही सुंदर भाव कि सदैव ही सम्मान का यह कार्यक्रम करते हैं और करते आ रहे हैं। ऐसे सम्मान बिल्कुल हर वर्ग के लिए होते रहना चाहिए। बहुत ही अच्छा सोच है हमारे साहू समाज के जितने भी जो पदाधिकारी हैं उनका। और इसके बाद जो पढ़ाई में अच्छा जो टॉपर करेंगे बोर्ड क्लास के लड़के लोग हमारे नगर रावांभाठा के, उनका भी अब अगले कार्यक्रम जो होगा उसमें इसी प्रकार का अब बच्चे लोग का स्वागत साहू समाज के द्वारा किया जाएगा। जोरदार इस भावना के लिए एक बार ताली के साथ स्वागत करें। बोलिए कर्मा माता की जय। बहुत बहुत धन्यवाद स्वागत पाने वाले को और ससम्मान स्वागत सम्मान देने वालों को। निवेदन करूंगा, आयोजक परिवार इस धर्म मंच पर बैठेंगे, साथ ही साथ कार्यकर्ता गण भी ध्यान देंगे भोजनालय की ओर। हमारे अभी फाग झांकी वाले आ चुके हैं। हम लोग के कुछ ही देर बाद सुआ झांकी का यह सुंदर कार्यक्रम, जो कि सुआ के बोली, सुआ के बोली रानी सागर। सुआ के बोली।